ओवरऑल छा प्रोजेक्ट आहे, छा कमु कयो आहे, कीअं कयो आहे, छो कयो आहे, छो ज़रूरत महसूस थी, ओवरऑल में प्रोजेक्ट के बारे में असांखे ॿुधायो। सभिनी खां पहिरीं ॻाल्हि त तव्हांजी महिरबानी आहे ऐं चैनल वारनि जी महिरबानी आहे जो जिन मूंखे मौक़ो फ़राहम कयो। ऐं उन खां पोइ जेका इब्तिदा थिए थी उहा इहा थिए थी त छो ज़रूरत पई बिल्कुलु अहिड़े कम जी, ऐं उन में छा आहे जेको अॻु में न पियो थियो। इहो आहे त हिन खां अॻु में जेके लतीफ़ सरकार जूं जे बारे में जेके हुयूं एप्लीकेशन्स वग़ैरह या नेट ते हुयो हिकिड़ो त तमामु घटि हुयो, घटि हुयो, मतिलबु न हुयो। ऐं उन खां सवाइ ॿियो जेकॾहिं कुझु हुयो बि त बि उहो सम्झण जे लाइ न हुयो। इवन सिर्फ़ु तव्हां एज़ ए बुक तव्हां पढ़ी सघो था, उन में मीनिंग वग़ैरह या एसि ताईं जो तलफ़ुज़ वग़ैरह जे लाइ बि तव्हांखे अलॻि यूट्यूब वग़ैरह ते वञिणो पवंदो हुयो, उते ॾिसणो पवंदो हुयो। त उन ज़रूरत खे महसूसु कंदे मूं हिकिड़ी एप्लीकेशन ते कमु शुरू कयो हुयो तक़रीबन 2016 में। 2016 में कमु शुरू कयो शाह जे रिसाले जी एप्लीकेशन ते। उन वक़्तु मूं वटि सिर्फ़ु हिकिड़ो रिसालो हुयो कल्याण अडवाणी जो। सही, इहो मिलियो हुयो बुरगड़ी.com तां, ऐं उन सां गॾोगॾु उन जी जेका सम्झाणी हुई सिंध सलामत किताब घर तां मूंखे ऐं मीनिंग लफ़्ज़नि जी मीनिंग जे लाइ वरी जामे सिंधी लुग़त आहे उन खां मदद वरिती। ऐं तहतुल लफ़्ज़ जेको हुयो सिंधालाजी वारनि जेको साईं सालिम मोहम्मद शाह जो बिल्कुलु ऐं ॾाढे फ़तेह ख़ान जे आवाज़ में उहो हुयो। उन्हनि सभिनी शयुनि खे खणी करे हिकिड़ी एप्लीकेशन में हयो ऐं उनखे इन तरीक़े सां हयो जो जिते जिते मतिलबु पहिरियां सिट आहे बैत जी, उन खां पोइ उन सिट जी सम्झाणी आहे बजाए जो हिकिड़ो पूरो बैत ॾियण जे 2 3 4 सिटनि जो हिकिड़ो बैत ॾेई पोइ बैत जी सम्झाणी आहे उन जे पोइ असां हेठि सम्झाणी जो मूं वरी छा कयो जो हिकिड़ी सिट मथे ॾिनी उनजे हेठां सम्झाणी ऐं उन्हनि जो डिफरेंस रखियो ॿिन्ही में त जीअं ख़बर पए त बैत जी सिट कहिड़ी आहे ऐं हुनजी सिट कहिड़ी आहे, सम्झाणी जी सिट कहिड़ी आहे। इन हिसाब सां सॼो ॾिनो। ऐं जेके ॿिया लफ़्ज़ आहिनि जेके हिकिड़ियुनि जॻहियुनि ते आहिनि, ॿिनि जॻहियुनि ते मुरविज न आहिनि, या जेके माण्हू चवंदा त ॾुखिया आहिनि या जेके आम असांजे इस्तेमाल में न आहिनि, उन्हनि में वरी जामे सिंधी लुग़त जी जेका खईंसीं लुग़त उहो उनजी माना उन्हनि जे पोयां पोशीदा कईसीं लफ़्ज़नि जे पोयां ई। सही, उन्हनि खे वरी थोरो रंग तब्दील कयोसीं, ॻाढ़ो रंग ॾिनमि त बैत प्रोमिनेंट थिए जीअं जी। त बैत में जीअं जिते बि ॻाढ़ो रंग तव्हां ॾिसो ॻाढ़े रंग वारो लफ़्ज़ ॾिसो हुन ते तव्हांखे क्लिक करिणो आहे त हेठि बॉक्स में मीनिंग खुली ईंदी। ऐं सिर्फ़ु मीनिंग कोन खुली ईंदी, हुनजो पूरो ग्रामेटिकल स्ट्रक्चर कहिड़ो ॻाल्हाइण जो लफ़्ज़ जेके 8 लफ़्ज़ आहिनि उन्हनि मां छा आहे, इस्म आहे, ज़मीर आहे, सिफ़त आहे, छा आहे, उन खां पोइ हुनजो वाहिद छा थींदो, जमय छा थींदो, उनजी पूरियूं केतिरियूं मानाऊं आहिनि, छो जो कंहिं कंहिं लफ़्ज़ जूं 2 2 टे मानाऊं बि हूंदियूं आहिनि। ऐं उन खां पोइ उनजो वरी रेफरेंस बि ॾिनमि। सही, त उहो साॻियो लफ़्ज़ रिसाले में ॿियनि किथे किथे इस्तेमालु थियल आहे। अच्छा रिसाले। अच्छा हाणे इहो 2016 में तव्हां स्टार्ट कयो, इन ॻाल्हि असां शुरू कंदासीं। तव्हांजी बेसिक क्वालिफिकेशन किथां छा आहे? मुंहिंजी बेसिक क्वालिफिकेशन जेका आहे उहा इंग्लिश लिटरेचर में मास्टर्स सिंध यूनिवर्सिटी में। माशाल्लाह। त तव्हांखे इहो ख़्यालु कीअं आयो त इन ते कमु कजे? ऐं असां वटि त अक्सर करे माण्हू कमु उहो कंदा आहिनि जंहिंमें फाइनेंशियली या इकोनॉमिकल तौरु माण्हू एस्टेब्लिश थिए। हर को माण्हू सोचंदो आहे, हर कंहिं माण्हू इंट्रस्ट जी ॻाल्हि आहे, बट तव्हां छा था सम्झो त जेको तव्हां कमु चूज़ कयो आहे इहो इट्स नेवर डन बिफोर, अॻु में कंहिं न कयो आहे? न, इन तरीक़े सां कंहिं न कयो आहे। ऐं उन खां अलावा इहा जेका तव्हां ऐप डेवलप कई आहे उहा गूगल प्ले स्टोर ते, एंड्रॉइड ते ऐं एप्पल ते मौजूदु आहे? एप्पल ते न आहे हिन वक़्तु, बाक़ी एंड्रॉइड प्ले स्टोर ते मौजूदु आहे। सवेरे पंहिंजी ॻाल्हि अधु में रहिजी हुई त उनमें वरी तहतुल लफ़्ज़ जेको साईं सालिम मोहम्मद शाह जे आवाज़ में माण्हू चवंदा असांखे उचारण में न पई अचे, जेका 300 साल पुराणी लैंग्वेज आहे, त उन बैत ते ई तव्हां क्लिक कंदो हेठि प्ले जो ऑप्शन हूंदो, उन ते प्ले ऑडियो बि जी ऑडियो बि उहो ऑडियो तव्हांजो ई पंहिंजो ऑडियो ऑलरेडी उहो गूगल ट्रांसलेटर आहे, ऑडियो बि तव्हां कयो? ऑडियो जेको सिंधालाजी वारनि रिकॉर्ड करायो साईं सालिम उनखे तव्हां इंटरकनेक्ट कयो, हिन में कयो आहे, शामिल कयो आहे। उहो जीअं प्ले ते क्लिक कंदो त उहा हिकिड़ी सिट हाईलाइट थींदी ऐं उन सिट जो ई आवाज़ु ईंदो त जीअं पढ़ंदड़नि खे ऐं स्क्रीन ॾिसंदड़ खे ख़बर पए त कहिड़ी सिट उचारी पई वञे। सही। उन खां पोइ हाणे चवंदा तव्हांजी ॻाल्हि ते त हिन जी ज़रूरत वग़ैरह छो महसूसु? हा, इहो पुछणु चाहियां पियो त मतिलबु अहिड़ी फील्ड तव्हां चूज़ कई ऐं इहो 6 सालनि खां कमु कयो, तव्हांजो कॾहिं फाइनल थियो? 2016 में तव्हां चयो तव्हां स्टार्ट 2016 में स्टार्ट कयो ऐं फेबरवरी 2019 में मूं फर्स्ट लॉन्च कयो। जी हा, 2.5 साल थी विया आहिनि हुनखे। ऐं हिन वक़्तु इहो सिर्फ़ु एंड्रॉइड ते आहे। एप्पल जे लाइ या आईफोन जे लाइ वरी इहो आहे त हुनजो कुझु रिक्वायरमेंट्स आहिनि जेके माली हालतुनि जे करे उहो आउं कोन पियो करे सघां। जीअं कुझु स्टेबल थींदुसि उन में त पोइ उहो इनशाअल्लाह। अच्छा हाणे मूंखे सिर्फ़ु इहो ॿुधायो त तव्हां इन जेको असां वटि एक्चुअल तव्हां लाज़मी
भिटाई सरकार खे पढ़ियो हूंदो, उन डिटेल में विया हूंदो माइक्रोशन खे, जीअं तव्हां ॻाल्हि कई त 300 साल पुराणी हिकिड़ी लैंग्वेज बि आहे ऐं उनखे अंडरस्टैंड करणु उनजे थॉट खे इहो कहिड़ो ख़्यालु हो तव्हां छो सोचो त इहा शइ तव्हांखे करण जी ज़रूरत पई त यार मूंखे इन साइड वञणु घुरिजे? पर्पज़ कहिड़ो हुयो? पर्पज़ मेन जेको पर्पज़ हो इहो हुयो त जेको लतीफ़ साईं जो अमन वारो पैगाम आहे, मोहबत वारो पैगाम आहे, जुस्तजू जा खुड़ वारो पैगाम आहे, उहो दुनिया ताईं पहुचणु घुरिजे। छो उन ख़ुदि मूं लतीफ़ खां शुरू खां वठी मोटिवेशन वठंदो रहियो आहियां। लतीफ़ त ख़ुदि सॼो ई मोटिवेशन आहे। लतीफ़ त किथे तव्हांखे मायूस थियणु नथो ॾिए, किथे तव्हांखे थकिजणु नथो ॾिए, किथे एसि ताईं जेकॾहिं तव्हां कंहिं नियत सां सची नियत सां को कमु खणो आहे उहो तव्हांखे अधु में हथु बि कढणु नथो ॾिए। अच्छा, सपोर्ट करे थो ऐं तव्हांखे पाए तकमील ताईं उहो पहुचण में तव्हांजी सपोर्ट करे थो। तव्हांखे केतिरो टाइम लॻो भिटाई सरकार जी इट्सेल्फ? तव्हांखे पुछणो थो चाहियां, हिकिड़े मां एज़ अ कॉमन जे ॿियो आम माण्हू आहे, भिटाई सरकार जी जेको शाह जो रिसालो आहे उनखे सम्झण लाइ केतिरो टाइम लॻो तव्हांखे अंडरस्टैंडिंग लाइ त हीअ शाइरी जो तत्व ही आहे, मक़सदु हीअ आहे, तशरीह हीअ आहे, मीनिंग हीअ आहे, मक़सदु हीअ आहे? पढ़ंदो त नंढपण खां आयुसि। बाबा साईं महिरबानीअ जो घर में रिसालो रखियलु हुयो। जॾहिं खां होश संभालियोसीं तॾहिं रिसालो मौजूदु हुयो, पढ़ंदो हो तॾहिं। ऐं पर जॾहिं हाई स्कूल वारो दौरु हुयो तॾहिं एतिरी लेवल न हुई मैच्योरिटी जी या थिंकिंग जी एतिरी लेवल न हुई, त उन वक़्तु वरी छा कंदो, सिर्फ़ु सम्झाणी। कल्याण आडवाणी जो रिसालो रखियलु हूंदो हुयो, सिर्फ़ु सम्झाणी ऐं जेके हुन में कहाणियूं ॾिनल हूंदियूं हुयूं, लीला चने सर ससी पुनो, उहे कहाणियूं ई पढ़ंदो हुउसि। उहे कहाणियूं पोइ ज़हन में वेही रहियूं। पोइ जॾहिं इंग्लिश लिटरेचर में मास्टर्स कयुमि, उहे जेके लिटरेचर जूं बेसिक्स वग़ैरह ख़बर पई, बेसिक्स खे बाक़ाइदे टीचर्स सम्झायो पढ़ायो। उन खां पोइ यूनिवर्सिटी निकिरण खां पोइ या फाइनल करण खां पोइ या उन वक़्ते दौरान उन अरसे दौरान जेको रिपीट कयो भिटाई खे, त पोइ भिटाई बाक़ाइदे ख़बर पई त छा इश्तारो कीअं पियो ॾिए, तशबीह वग़ैरह कीअं पियो ॾिए। अच्छा, बेसिक्स जेके माना जीअं तव्हां बेसिक्स कहिड़ा आहिनि मतिलबु लिटरेचर जा? जीअं तव्हां कई आहे मास्टर्स इंग्लिश में कई आहे, सेंट जोसेफ खां, त हिकिड़ो मतिलबु जीअं असां वटि अक्सर करे माण्हुनि में शऊर न आहे, शयुनि जी ख़बर न आहे, लिटरेचर खे अंडरस्टैंड करणी। माना मां इहो इम्पोर्टेंट केतिरो आहे तव्हांजे पॉइंट ऑफ व्यू? छा त असांजे चवंदा आहिनि त ॿोली क़ौमनि मां जेकॾहिं ॿोली हली वञे त शायदि उहा कुझु बि न आहे, कोई पोयां कुझु बि न आहे। त इहो केतिरो इम्पोर्टेंट सब्जेक्ट आहे, केतिरी इहा अहम ॻाल्हि आहे असांजे नौजवाननि खे बि अॼु सम्झणु घुरिजे। ऐं जेकॾहिं असां वटि ॿिया हिकिड़ा शेक्सपियर थी वियो या अहिड़ा हज़ारे तादाद में हिकिड़ा ॿिया शाइर आहिनि जेके इंटरनेशनल शाइर जेके आहिनि उन में इंस्पिरेशन वठो था, इट्सेल्फ असां वटि जेको खज़ानो पियो आहे उन्हनि ते माण्हू जी अप्रोच न आहे। माना उन बाबति आउं चवां थो त तव्हांजो जेको इंट्रस्ट डेवलप थियो, आउं चाहियां थो हिकिड़ी इन खे थोरो एक्सक्लूसिव अंदाज़ में असांखे थोरो ॿुधायो त माना वाए इहो एॾो इम्पोर्टेंट छो आहे ऐं बेसिक्स कहिड़ा आहिनि लिटरेचर जा? माण्हू लिटरेचर तरफ़ छो नथा अचनि, छाॾे कनि था अचनि? पर हिकिड़ो ब्रेक वठूं, ब्रेक खां पोइ कचहरी कयूं। सो वरी हिकिड़ो वठंदासीं ब्रेक खां पोइ कचहरी कंदा। ॾाढो इम्पोर्टेंट डिस्कशन आहे, ॾाढी कम जी ॻाल्हि आहे। इहा असांजो फ़र्ज़ु आहे त शयुनि खे अंडरस्टैंड कयूं जेको असां वटि कमु थिए थो या असां वटि जेको ऑलरेडी खज़ानो आहे उनखे डिग आउट करणु घुरिजे। सो ब्रेक जी तरफ़ कचहरी कंदासीं, ब्रेक खां पोइ वापसि कचहरी कंदासीं। काॾे न वञो, रहिजो सां गॾु। बैक टू शो में तव्हांखे ख़ुशामद चऊं था, भली कार चऊं था ऐं तव्हांखे वेलकम चऊं था। जेके तव्हां बि जॉइन करणु चाहियो त बिल्कुलु जॉइन कयो ऐं ॾाढो कम जी ॻाल्हि आहे। ऐं इन ॻाल्हि ते असांखे सोचणु घुरिजे, कमु करणु घुरिजे ऐं असांखे पंहिंजा जेके भिटाई सरकार आहे, हज़रत सचल सरमस्त आहे, सामी आहे, अहिड़ा ॿिया खोड़ सारा शाइर आहिनि जेके असां वटि हिकिड़ो रियल खज़ानो आहे, जंहिं वटि हिकिड़ी लाइफ जी फिलॉसफी हिकिड़ो कंप्लीट हिकिड़ो पैकेज आहे, उन ते लर्न करणु घुरिजे असांखे। वी आर द मैसेजिस जेको आहे डॉक्टर कुंवर साहब, थैंक यू सो मच, तव्हां असां मैसेज कयो आहे, थैंक यू सो मच। आफ्टर लॉन्ग टाइम खां पोइ तव्हां असांजे प्रोग्राम में शामिलु थियो। सो तव्हां बिल्कुलु अॼुकल्ह वाक़ई विशिस कंदुमि त वाक़ई माण्हू जी सिहत सही हुजे त माण्हू जेकॾहिं हॾो गुॾो भॼे थो त पोइ कुंभर जो कमु थिए थो। बिल्कुलु मां इहा दुआ छो कयां त माना थिए त कमु अचे। पर तव्हां चओ पंहिंजी क़िस्मत खे, माण्हू ॾाढा घटि था जेको आहे बीमार थियनि, सुठी ॻाल्हि आहे। सो वरी सर पाण कचहरी पिया कयूं, उनखे मां चाहियां थो तव्हां इन जेका ऐप तव्हां 2021-19 में तव्हां लॉन्च कई 8-9 लैंग्वेजिस में, एॾी बहितरीनु तमामु बहितरीनु कमु कयो, उनखे हिन वक़्तु केतिरनि माण्हुनि ॾिठो आहे, केतिरो तव्हां मुतमिन आहियो, केतिरो सक्सेसफुल रेशो तव्हांखे मिलियो आहे? 2019 जी फेबरवरी खां वठी हिन वक़्तु ताईं 2.5 साल थिया आहिनि ऐं 9 लैंग्वेजिस में सिर्फ़ु हींअर आई आहे। उनखे हीअ साईं जे जेको 2008 में उर्स हुयो उन ते आई हुई, जंहिंखे 15 ॾींहं बसि थिया आहिनि। पर उन खां में हिकिड़ी लैंग्वेज में हुई, सिंधी में हुई। ऐं ईअं सम्झो त हीअ जेके स्टेटिस्टिक्स ॿुधायां पियो, इहे हिकिड़ी लैंग्वेज जा आहिनि। अच्छा, हिकिड़ी लैंग्वेज वारी एप्लीकेशन जा आहिनि। त
2.5 सालनि में 58,000 खां मथे दफ़ा मूं हुनजो स्क्रीनशॉट बि शेयर कयो सोशल मीडिया ते। 2.5 सालनि में 58,000 खां मथे दफ़ा डाउनलोड थी चुको आहे। जी हाँ। ऐं वर्ल्ड वाइड 13 लख खां मथे दफ़ा उन्हनि 58,000 माण्हुनि वक़्फ़े सां 13 लख खां मथे दफ़ा हिन एप्लीकेशन खे खोले पढ़ियो। 13 लख माण्हुनि एप्लीकेशन खे खोले पढ़ियो आहे। जी हाँ, वेरी गुड यार, वंडरफुल। ऐं मतिलबु तव्हांखे ट्रैफिक कहिड़ी मिली आहे? घणी असांजी ट्रैफिक घणी मिली आहे या इंटरनेशनल ट्रैफिक तव्हां वटि घणो आहे? जीअं पहिरीं ॿुधायमि त उहा एप्लीकेशन सिर्फ़ु सिंगल लैंग्वेज में हुई, सिंधी वारी लैंग्वेज, सिंधी में हुई। हाणे मल्टीपल हाणे थी आहे ऐं हाणे मूंखे पहिरीं बि त हुई जिते जिते सिंधी रहंदा हुया, जेके सिंधी सम्झनि पिया, सिंधी स्क्रिप्ट सम्झनि पिया, उन्हनि डाउनलोड कई आहे। हुन वर्ल्ड वाइड शायदि ई को दुनिया जो मुल्क रहियो हुजे जंहिंमें इहा एप्लीकेशन डाउनलोड न थी हुजे। जी हिन ते ॻाल्हायूं था, वरी ब्रेक अचिणो आहे हिकिड़ो, अलाह ब्रेक थी ब्रेक खां वापसि कचहरी कंदासीं, काॾे था वञो रहजो असां सां गॾु। वेलकम बैक वियर्स, वेलकम बैक। सान साहब सां वेठा आहियूं, भलेने साहब सां वेठा आहियूं। सर हिकिड़ी शइ ॿुधायो, हाणे हिकिड़ी पाण वेठा आहियूं ओवरऑल अॼुकल्ह असां ॾिसूं था मोबाइल ते घणो यूज़ अची वियो आहे, मोबाइल बि घणी सोशल नेटवर्क्स वग़ैरह हे उहो माना कम जो न का बसि ईअं फज़ूल। मूंखे ॿुधायो तव्हां इहो एॾो इम्पोर्टेंट छो आहे, छो ज़रूरी आहे त माण्हू इन जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि ऐं छाजे करे ज़रूरी आहे, कुझु असांखे तव्हां ॿुधायो। हिकु त इहो ई हुयो त लतीफ़ सरकार जो पैगाम आहे उहो जेको हुनजो अमन ऐं मोहबत वारो पैगाम आहे उहो दुनिया ताईं पहुचाइजे। ॿियो इहो त सिंधी लैंग्वेज जे हवाले सां बि कमु कजे। हाणे जीअं मूं शुरू में ॿुधायो त उनजा जेके लफ़्ज़ आहिनि, लफ़्ज़नि जी मीनिंग वग़ैरह ऐं उनजो जेको उचार आहे उहो बि हिन में रखियो वियो आहे त जेकॾहिं तव्हां 2-3 बैत हुन आवाज़ में ॿुधंदव ऐं गॾोगॾु उहा स्क्रीन ते बि नज़र हूंदी त तव्हांजो जेको तलफ़ुज़ आहे उहो हिन सां बहितर थिए थो। जी ऐं उन खां केतिरो फ़र्क़ु आहे डिफरेंस लैंग्वेज में जेका हाणे बि थी असां सिंधी ॻाल्हायूं था उहा लैंग्वेज केतिरो फ़र्क़ु आहे, केतिरो ॾुखियो आहे? ॾुखियो त को बि न आहे, ॾुखियो न आहे। ऑलमोस्ट तक़रीबन उहे लफ़्ज़ हलनि था पिया, चंद लफ़्ज़ आहिनि 1 खां 2% आहिनि जेके शायदि न हाणे इस्तेमाल में न हुजनि। न शाह जे रिसाले में चवंदा जेके शाइरी थियल आहे उहा सिंधी में थियल आहे? बिल्कुलु सिंधी में आहे। उहा थोरी निज उन में थोरा इलाही अल्फाज़ आहिनि, उचार आहिनि जेके ॾाढा ॾुखिया आहिनि। उहे ॾुखिया न आहिनि साईं, उहो इनमें ईअं सम्झो त 1 खां 2% ताईं उहे लफ़्ज़ हूंदा जेके शायदि हाणे पाण वटि न हुजनि, या ईअं थी सघे थो त लतीफ़ सरकार जेको शाइरी कई आहे, जीअं जिते सामूंडी वारी शाइरी कई आहे उते उहे लफ़्ज़ इस्तेमालु। लतीफ़ सरकार जी हिकिड़ी ख़ूबी आहे जो हू जंहिं इलाइक़े जे बारे में ॻाल्हाए थो ॿोली उतां जी खणे थो। अच्छा, जेकॾहिं तव्हां मारवी खे पढ़ंदो तव्हांखे उतां थर जी ॿोली मिलंदी, उतां जा लफ़्ज़ मिलंदा हुन में। त हाणे जेकॾहिं को उत्तर साइड वारो लाड़काणे वारो दादू वारो जेकॾहिं पढ़े पियो सुर मारवी खे त हुनखे उहा इन करे ॾुखी लॻंदी जो उहे लफ़्ज़ प्रॉपर उन ई इलाइक़े जा। सही। उन्हनि जे लाइ वरी इहो कयो जो हुनजी मीनिंग वग़ैरह हुन में हाइड कई वई आहे। ऐं उन खां सवाइ इहो आहे डिफरेंट लैंग्वेजिस में ॾियण जो मक़सदु इहो हुयो त लतीफ़ जो जेको पैगाम आहे आलम इंसानियत जे लाइ जेको पैगाम आहे उहो पैगाम उन्हनि खे उन्हनि जी ॿोलियुनि में मिले, बजाए जो हू पहिरीं सिंधी सिखनि ऐं सिंधी पढ़नि, उन खां पोइ लतीफ़ खे सम्झण जी कोशिशि कनि। कोशिशि इहा कई आहे त जेकॾहिं उर्दू स्पीकर लतीफ़ जे पैगाम खे पढ़णु चाहे थो त पंहिंजी लैंग्वेज में पढ़े, वधीक सम्झी वेंदो जल्दी। बिल्कुलु, पंहिंजो जेको मक़सदु आहे उहो इहो आहे त लतीफ़ जो पैगाम उन्हनि ताईं पहुचे। जी, अच्छा, वेरी गुड, तमामु सुठी ॻाल्हि। अच्छा, हाणे तव्हां सम्झो त इहो केतिरो वॾो कमु आहे, इहो मां पुछणु थो चाहियां केतिरो वॾो कमु आहे जो हिकिड़ो माण्हू कयो आहे। तव्हांखे कीअं थो लॻे हिकिड़ो मुंहिंजे हिसाब सां लैंग्वेज जे शाह जो रिसालो ऐं उनजे थॉट खे, उन लैंग्वेज खे, उन किसनि खे, उन फिलासफ़ी खे, उन एसेंस खे अंडरस्टैंड करण लाइ त मुंहिंजे हिसाब रिसर्च वारो कमु हूंदो। तव्हां अकेले कयो आहे, तव्हांखे जस हुजे, पर इहो केतिरो ॾुखियो कमु आहे? इन मां अंदाज़ो तव्हां लॻाए सघो था त मूंखे 2016 खां वठी 2022 अचण वारो आहे, 6 साल थी विया आहिनि ऐं मूं प्रॉपर हिननि खे हिकिड़े ॾींहं में 16 खां 18 कलाक ॾिना आहिनि। हिकु ॾींहं में डेली ॾींदा हो? डेली ॾींदा आहियूं ऐं 16 खां 18 कलाक। तव्हांखे फैमिली तव्हांखे सपोर्टिव हुई या तव्हां हिकिड़ो रिस्क खयो त तव्हां पीउ मां चवंदो आहे त ॿारु वियो कॉलेज यूनिवर्सिटी, उन खां पोइ जॉब कंदो, तव्हां वरी मास्टर्स जी इंग्लिश लिटरेचर में कई, उन खां पोइ उहो फीडबैक की न, वरी तव्हां उहो रिस्पॉन्स कहिड़ो फैमिली जे हिसाब सां इहो हुयो जो अलाह साईं शुक्र आहे जो जॉब मिली वई अॻु में। हा, सरकारी जॉब आहे फेडरल में। सही आहे। ऐं उन खां पोइ इहो थियो पहिरीं चयूं पिए 2019 खां अॻु में 3-4 साल। कॉल आहे सर, वठूं? भले जी। सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी। अदा लोंग शंपाणी पियो ॻाल्हायां साईं। केरु पिया ॻाल्हायो? लोंग शंपाणी। जी साईं, लोंग साहब ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? ख़ैर काफ़ी टाइम खां पोइ तव्हां सां राब्तो थियो आहे। बिल्कुलु अदा, मोस्ट वेलकम। छा चवणु चाहींदो? कॉल कई आहे तव्हां?
जी चवणु चाहियूं था त भाउ सां भाउ जो नालो छा आहे? भले ॾिनो सांत साहब नालो आहे, भाउ जो तालुक़ु ढोरो नारो सां आहे जी ऐं उमरकोट डिस्ट्रिक्ट खां। साईं हिकिड़ो वॾो कमु कयो आहे, भिटाई सरकार शाह जो रिसालो जेको आहे उनजी ऐप डेवलप कई आहे जेके 9 लैंग्वेजिस में मुख़्तलिफ़, त माण्हू उन तरफ़ वञनि। कुझु पुछणु चाहियो था साईं खां? जी तमामु सुठी ॻाल्हि आहे इहा। सो कुझु पुछणु चाहियो था? सर इहो हिकिड़ो अलमियो तव्हां ॾिठो आहे त असां हिन टॉपिक्स ते ॻाल्हाईंदा न आहियूं। सही। ऐं तव्हांखे शायदि हिन जो तव्हांखे हिन जो शायदि अहसासु हूंदो त तव्हां जंहिं लेवल ते कमु कयो आहे, जेकॾहिं 12 खां 18 कलाक डेली कंहिं हिकिड़ी शइ खे ॾियो, उहो केतिरो ॾुखियो कमु हूंदो, केतिरो तव्हांजो इश्क़ु हूंदो कम सां। ऐं उहो कमु तव्हां कॾहिं चवंदो त फीडबैक तव्हांखे मिलणु घुरिजे, तव्हांखे उन लेवल जो फीडबैक कोन थो मिले। सही। जीअं हिकिड़ी कॉल आई असांखे त दादा सां ॻाल्हायो इन ते कीअं, उहो रिस्पॉन्स शायदि न आहे, पोइ पब्लिक रिस्पॉन्स आहे या न? पब्लिक रिस्पॉन्स आहे। जेके पढ़ण वारा, हाणे मूं तव्हांखे पहिरीं ॿुधायो त 13 लख दफ़ा 58,000 माण्हुनि पढ़ियो आहे। हा, त मुंहिंजे लाइ इहा वॾी अचीवमेंट आहे। सही। ऐं उहो बि 2.5 सालनि में, ऐं विदाउट एनी ईअं सम्झो त स्पॉन्सरशिप वग़ैरह जे करे, बसि ईअं जस्ट तव्हां लिंक शेयर कई, दोस्त लिंक शेयर कई सोशल मीडिया ते, ईअं कंहिं क़िस्म जी का एड वग़ैरह जे हिसाब सां बि। अच्छा, एज़ अ तव्हां पाण माना राइटर बि आहियो, लिखंदा बि आहियो पाण? मुंहिंजो कमु सिर्फ़ु बसि इहो टेक्नोलॉजी ते। ॿियो कुझु बि तव्हांजो लिटरेचर सां कुझु शाइरी या कुझु बि? पढ़ण ताईं। पढ़ण ई ताईं स्टूडेंट लिटरेचर जा आहियो। तव्हां छा सम्झो ॿियनि कहिड़नि शाइरनि ते कमु करणु घुरिजे, अञा ज़रूरत आहे असांखे उन्हनि शाइरनि खे उन लेवल ताईं, जिन दुनिया तरक़ी थी करे टेक्नोलॉजी, त उन लेवल ते असांखे वञणु घुरिजे? ऐं त चवंदो सभिनी, हाणे छो जो हाणे हुनजो जेको शेप आहे तव्हांजे हुनजो बुक जो, उहो शेप चेंज थी वियो आहे। अॻु में जेको पहिरियां हूंदो पथरनि वारो, पोइ कपिड़े वारो ईअं थींदो, पोइ पटी वारो आयो, पोइ वरी स्लेट वारो आयो, ऐं कापिन वारो आयो। हाणे टेक्नोलॉजी, हाणे बुक्स खां दुनिया निकिरी वई, हाणे सॉफ्ट ते अची वई आहे। सभिनी मुंहिंजो त इरादो बि आहे, जेके बि वॾा सूफ़ी बुज़ुर्ग थी चुका आहिनि, शाइर थी चुका आहिनि, साईं सचल सरमस्त, उन जी शाइरी खे ॿिनि में आणण जो प्रोग्राम आहे। साईं हाजी मौली हाजी अहमद मल्ला जी शाइरी, उहा मिलण वारी आहे मूंखे, ऐं उन ते बि आउं कमु कंदुसि। सामी हमल फ़क़ीर, जेके बि आहिनि शाइर, मियो शाहीनात रिज़वी, इन्हनि जे सभिनी, पर मक़सदु इहो आहे त जीअं सभिनी खे पढ़ियो आहे, कुझु पढ़ियो आहे। सही। तव्हांखे कहिड़ो डिफरेंस लॻो? पुराणे माना भिटाई सरकार त डेफिनेट वॾी ॻाल्हि आहे, सचल सरमस्त डेफिनेट माना वाह जो ई आहियां सो ई आहियां। हक़ जी ॻाल्हि कई आहे, मोहबत जी ॻाल्हि कई आहे, अमुन जी ॻाल्हि कई आहे, भाईचारे जी ॻाल्हि कई आहे। उनखां पोइ जेका असां वटि खेप ॿी आहे, माना असां माना इलाही लेट थो चवां, 50s खां बि पोइ बाद में थो वञां, बसि 60, 70, 80 साल उन लेगेसी खे कंटिन्यू कयो आहे? डू यू थिंक भिटाई सरकार जी लेगेसी, सचल सरमस्त जी ठीकु आहे, सामी कई, अमल फ़क़ीर कई, ॿियनि कई, उनखां अलावा जेके असां वटि रिसेंट जीअं दौर तब्दील था थियनि, तीअं तीअं उन्हनि जे माण्हुनि जी थिंकिंग वग़ैरह उन हिसाब सां तब्दीली आहे। हाणे जेको भिटाई 300 साल अॻु में जेको नज़रियो वग़ैरह ॾिनो, हालांकि उहो नज़रियो लाइफ टाइम आहे, कंहिं बि टाइम ते तव्हां उनखे एडाप्ट करे सघो था। छो जो उन्हनि हुन ससुई जे नाले जे पोयां, ससुई जी जदोजहद जे पोयां जदोजहद ॾिनी आहे। तव्हां ससुई खे कॾहिं पंहिंजे पाण खे उनमें करे सघो था, फिट करे सघो था। बिल्कुलु हाणे जीअं 50s खां पोइ या 60s खां पोइ जीअं जीअं हू सोसाइटी जो नॉर्म्स तब्दील थींदा रहंदा आहिनि, त ईअं शाइरी तब्दील थींदी रहंदी आहे। कॾहिं विच में जीअं एहतजाजनि जेको इहो थियो, सप्रेशन वग़ैरह जे करे इनकलाबी शाइरियूं बि आयूं, वरी कॾहिं इश्किया थींदियूं रहंदियूं, पोइ जीअं सोसाइटी तब्दील थींदी रहंदी आहे, ईअं शाइरी जा मयार तब्दील थींदा रहंदा आहिनि। बिल्कुलु तमामु सुठी ॻाल्हि। अच्छा, हाणे असांजे नौजवाननि जे हवाले खां जेके रहनि था, उन लाइ लिटरेचर पढ़णु, सम्झणु, पंहिंजी हिस्ट्री केतिरी ज़रूरी आहे, केतिरी अहमियत रखे थी? पाण वटि दुनिया में जेको पेश करण जे लाइ 2-3 शयूं आहिनि। सिंध खे, जेको सिंध बाक़ाइदे असां पाण खे पढ़ाए सघूं था, हिकिड़ो त पंहिंजी लैंग्वेज ई आहे। लैंग्वेज आहे, जेकॾहिं असां लैंग्वेज खे कढे था छॾूं, पोइ त पाण वटि कुझु बचे ई कोन थो। ॿियो असांजो मोहन जो दड़ो आहे, बिल्कुलु असांजी तहज़ीब आहे। इहे शयूं आहिनि, इहे जेकॾहिं असां हुन मां कढे था छॾूं, असां हुनखे विसारे था छॾूं, पोयां त पोइ पंहिंजो वजूद ई नथो रहे। बिल्कुलु कम जी ॻाल्हि कई। सो तव्हांखे एप्रिशिएट कंदा। हिकिड़ी कॉल आहे जी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अगर तव्हां सॼी टीम खे पहिरियों त यार ई मदद अलीकुल बा तव्हांजो सदर कराची खां पार्टी खां जेको आहे तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थिया आहियूं। सर ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? मज़े में? अल्हम्दुलिल्लाह बसि तव्हांजी दुआ आहे, तव्हांजो प्रोग्राम ॾिसी बाग़ थी था वञूं, ख़ुशि थी था वञूं। असांजा जेको आहे न, अॼु त माशाअल्लाह साईं अब्दुल शाह जो ऐं जीअं साईं एतिरो वॾो कमु कयो आहे, उनखे मुबारकबाद ॾींदुमि। ऐं असांजे
अहिड़ा प्रोग्राम थियणु खपनि मगर। बिल्कुलु सर, अहिड़ी असां वटि एक्टिविटीज़ अहिड़ा असां वटि अहिड़ी शयूं थियणु घुरिजे। ऐं जेको हे असांजो अचण वारो नसल आहे उनखे ख़बर पए त जेको आहे भई असांजा वॾी छा आहिनि या असांजा वॾा कम छा करे या रुॻो जेको आहे हिकिड़ो जेसिताईं ॾिसंदासीं न या ॿुधंदासीं न भाउ जेको आहे हींअर पढ़ियल लिखिया हुआ मां हींअर पहिरियों वारो मगर भाउ मसइलो न आहे, हींअर तक़रीबन 95% माण्हू पढ़ियल आहिनि। बिल्कुलु सही था चओ। हलो हाँ सर, बिल्कुलु सही था चओ ऐं तमामु सुठी एक्टिविटी आहे। अहिड़ियुनि ॻाल्हियुनि खे असांखे एप्रिशिएट करणु घुरिजे, इन्हनि शयुनि खे सम्झणु घुरिजे, लैंग्वेज खे सम्झणु घुरिजे। मगर भाउ मां तव्हां सां ख़ुशि आहियां तव्हां इहे सुठा प्रोग्राम साईं अब्दुल शाह शाह भिक्षा जो या जेके बि असांजा सिंध जा वॾी जा पाकिस्तान ॿार हिन ते असांखे बिल्कुलु रोशनी विझणु खपे, लिखणु बि खपे इन ते जेको आहे बिल्कुलु। ऐं मां उन माण्हू खे सपोर्ट करणु खपे, जीअं साईं कमु कनि था अहिड़नि माण्हुनि खे सपोर्ट करणु खपे। असां माण्हुनि खे जेके बि माना ॿी नथा करे सघूं त हुनखे हौसलो ॾेई सघूं था। सर बिल्कुलु 100% ईअं ई करणु घुरिजे, 100% सपोर्ट कजे ऐं कॉज़ खे डेफिनेटली को ॿोली। कीअं तव्हांजो ॾाढो सुठो प्रोग्राम अज़र भाउ ऐं जेको आहे तव्हां रोज़ पर अचो न। असां रोज़ थकिजी पवंदा, रोज़ केरु कंदो, 2 ॾींहं कयूं था ईअं न कर न। बस इंशाल्लाह ॿिया बि कम कंदासीं, वरी प्रोग्राम बि इंशाल्लाह कंदा रहंदासीं। कोई को प्रोजेक्ट अची वियो ज़रूरु। माशाल्लाह अभी हज़रा ऐं तव्हांजो केटीएम कशिश ज़िंदाबाद। सर महिरबानी। ॾाढो ख़ुशि थींदुसि टियों ॾींहुं हले पियो प्रोग्राम हिन जो केटीएम जो। तव्हांखे मां ॿुधायां हिकिड़ी ख़ुशी अगरि पहिरियों प्रोग्राम केटीएम जो शुरू कई न, पहिरें प्रोग्राम में तव्हांजो ही ख़ुशि नसीब भाउ हुयो। न बिल्कुलु तमामु सुठी ॻाल्हि आहे सर। अलीगुल मुंहिंजो नालो मां इन पहिरें प्रोग्राम समरीन इस्मानी कंदी मां ऐं सही तुंहिंजो जेको हींअर गुलूकार आहे पंहिंजे हाणे कोन थो अचे, इन ई असांजो गॾु मुक़ाबिलो थियो ऐं असां राग में खटे विया हुआसीं। अच्छा वाह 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 वाह। इहे थींदो आहे न जीअं हो जमाने में छोकिरा छोकिरिया ॻाईंदा आहिनि। हा बिल्कुलु ईअं ई। सही तुंहिंजो जो पहिरियों कलाम इहो अथव त किथे महरली किथे पहिरीं सना। हा किथे महरली सर बिल्कुलु। केटीएन जो पहिरियों प्रोग्राम आहे इहो जेको आहे मुंहिंजे लाइ यादगार आहे केटीएन। सर बिल्कुलु हमेशा यादगार। थैंक यू सो मच। न हू तव्हांजा 70 ॾिसंदो अॼु त बहितरीन अल्लाह तव्हां ख़ुशि रखे। मोहन तव्हांखे ताहिर खे सॼी टीम खे सलाम अलैकुम। सर थैंक यू सो मच, सो नाइस ऑफ यू, सो काइंड ऑफ यू। सो तव्हां थैंक यू सो मच। काल खे कचहरी कंदासीं, हिकिड़ो ब्रेक वठिणो आहे असांखे ऐं ब्रेक जी तरफ़ हलंदासीं। ब्रेक खां पोइ बसि कचहरी कंदासीं। तव्हां काॾे था वञो? राजस्थान गॾु। ऐं जेको सर मुंहिंजो नालो आहे उहो भले ॾिनो आहे, पर जेको सोशल मीडिया जी दुनिया में भले ॾिनो आहे कोन। बाक़ी राजा सांद आहे। पोइ उहो ॿुधाए छॾियो न, मूंखे ॿुधायो तव्हांखे माण्हू सुञाणे राजा सांद। हा त राजा सांद बिल्कुलु ठीकु आहे। सो नालो को भले ॾिनो, भलो नालो अथव? नालो भले ॾिनो भलो आहे, पर मुंहिंजी अमड़ जेका आहे उहा घर में राजा ई सॾी। बिल्कुलु उन हिसाब सां जी कहिड़े नाले सां? शाहजो रिसालो मल्टीलिंगुअल जी नौ लैंग्वेजेस में जी जी सभु सिर्फ़ु उहे रिसाला न आहिनि, उहो बिल्कुलु पूरी जी पूरी एप्लीकेशन तव्हां उनखे में हलाए सघो था। हू जेको हाणे कमु कनि पिया बीटाई पीडिया ते, उन्हनि में हू सिर्फ़ु सिंगल लैंग्वेज ते कमु हले पियो। सही आहे। हुन में इहो आहे जो हुन में हू सिंगल लैंग्वेज ते कमु पिया कनि। हू मथां हिकिड़ी लैंग्वेज में आहे, सॼो इंटरफेस वग़ैरह हुन हिकिड़ी लैंग्वेज में आहे। हेठियां उहो ॿुधाइनि था त पोइ इहो साॻियो बैत हुन लैंग्वेज में कीअं, हुन लैंग्वेज में कीअं। मूं वरी छा कयो आहे जो सॼो सिस्टम ई हुन 9 लैंग्वेजिस में ॾेई छॾियो आहे। त जेकॾहिं पंजाबी माण्हू भिटाई खे पढ़ाइणु चाहे त हू एप्लीकेशन खे ख़ुदि एप्लीकेशन खे बि पंजाबी में यूज़ करे सघे थो। जी सपोर्ट वग़ैरह जे बारे में मतिलबु एतिरो कमु कयो। हू पुछणु पियो चाहियां मां वरी इन करे पियो पुछणु त फाइनेंस इन हिसाब सां मूंखे दिमाग़ में त डेफिनेट सपोर्ट फाइनेंशियल शयूं खपनि। ऐं ॿियो जेको गवर्नमेंट जे तरफ़ खां सपोर्ट जीअं मूंखे लतीफ़ अवार्ड मिलियो, इहो बि हिकिड़ो क्वेश्चन आहे। लतीफ़ छा जो अवार्ड मिलियो तव्हांखे? लतीफ़ अवार्ड जेको सिंध जो वॾे में वॾो न डेफिनेट लतीफ़ अवार्ड सिंध वॾे में वॾी आहे, पर कहिड़ी इन एप्लीकेशन खे मञता ॾींदे सिंध हुकूमत कल्चर डिपार्टमेंट वारा हाणे 2020 में 2020 में उन खां पोइ त हिमत वधी, जज़्बो वधियो त जीअं इंतज़ाम बि बहितर कनि। केतिरो लतीफ़ ख़ूबसूरत आहे जेके तव्हां पढ़ियो आहे जेन्युइन? लतीफ़ सॼो ख़ूबसूरत न ख़ूबसूरत आहे मतिलबु जेके थॉट्स तव्हां ॿुधायो था, इंस्पिरेशन मोटिवेशन। ऐं कबीरदास खे तव्हां पढ़ियो? न कबीरदास ऐं भिटाई सरकार जी लेगेसी तव्हांखे साॻी मिलंदी? मिले थी। जेके बि सूफ़ी बुज़ुर्ग आहिनि
उन लेगेसी उन्हनि जी उहे किथे न किथे हाणे उहो जीअं चवे थो चलती चक्की देख के खड़ा कबीरा रोए दोनों को पुल के बीच में साजा बचा न कोई लतीफ़ वरी छा थो चए झंडि पीअंदे जॾहिं केॾो कीस खण उहो साॻी ॻाल्हि वरी लतीफ़ ईंदो उहो ई चवां थो न मां कबीरदास जो ॾाढो मतिलबु हू रहियो आहे कबीरदास खे आउं थोरो घणो पढ़ियो आहे पर मूंखे माना हू ईअं सीन मां कंसीव कंदो आहे त माना ईअं हुजनि त 4 दोस्त आहिनि की यूनिवर्सिटी में पढ़िया आहिनि हिकिड़ो शिकारपुर रहे थो हिकिड़ो उमरकोट वेठो आहे को काथे वेठो आहे को काथे हो पंहिंजे इलाइक़े में पंहिंजो सभिनी वटि साॻियो आहे सचल इज़ वन ऑफ द मोस्ट सचल थोरो एग्रेसिव सचल थोरो मतिलबु मुंहिंजो सचल सां वधीक आहे इश्क आहे सचल सां मुंहिंजी हिकिड़ी वधीक उन ते हाणे हींअर ई कपिड़ा चेंज करे तव्हां वटि अचण में देरि मूंखे उनजे करे थी वई जो तव्हां अॻु में सचल चेयर जेका शाह लतीफ़ यूनिवर्सिटी में आहे उनजो एक्स डायरेक्टर एक्स चेयरमैन उन सां मुंहिंजी मीटिंग हली पई उनजे करे मूंखे लेट थी मां सचल साईं जो ॾाढो मतिलबु हिकिड़ो मां सचल साईं जी कोशिशि कयो जेको को बि अहिड़ो कमु करे थो कॉज़ ते कमु करे थो उनखे एप्रिशिएट ज़रूरु कयो उनखे फीडबैक ज़रूरु ॾियो ऐं ॿी वॾी ॻाल्हि इहा आहे त रिसेंटली 2020 में सिंध जो वॾे में वॾो अवॉर्ड जेको आहे लतीफ़ अवॉर्ड आहे उहो बि 2020 में तव्हांखे ॾिनो वियो कल्चर डिपार्टमेंट मुबारक हुजे तव्हांखे हुनजी बि ऐं उनखे अलावा अच्छा ॿियो इहो ॿुधायो तव्हां चओ त मां इहो माना 2016 खां कमु कयो पिया एॾा साल इंडिविजुअल कमु कयो आहे फाइनेंशियल वग़ैरह कंहिं सपोर्ट कई तव्हांखे या इटसेल्फ पाण ई कयो पाण फीड कयो आहे सॼो कमु पाण कयो आहे तक़रीबन पाण ई कयो आहे इहो थियो जो शुरू में जीअं कमु कयमि उनमें हिकिड़ी एप्लीकेशन शुरू जेका एप्लीकेशन हुई उहा हुई जोबन पेरियानी अशरफ अली जी शाइरी जी उहा पब्लिश कयमि उहा कयमि पंहिंजे ऑफिस वारे कंप्यूटर ते उहा सेट कयमि उहो जीअं कयमि त हिकिड़ो दोस्त हुयो उन एप्लीकेशन खे ॾिसी करे मूंखे चयो भला हिनखे पोइ यको तूं कम खे छो नथो खणी वञे कम खे खणा पर मूंखे मूं वटि रिसोर्सिस वग़ैरह न आहिनि पोइ उन मूंखे लैपटॉप गिफ्ट कयो हुयो सही इहो मूंखे फाइनेंशियल जेका सपोर्ट मिली उहा इहा मिली बाक़ी ॿिए कंहिं अॻिते छा था सोचो अॻिते छा करिणो आहे कीअं करिणो आहे केसि ताईं वञिणो आहे ऐं इन में जेकॾहिं तव्हांजो फाइनेंशियली फीडबैक न हुजे उन लेवल ताईं डेफिनेट इलाही शयुनि ते माना हिकिड़ी इहा तव्हांजी माना मां इहा तव्हांखे एप्रिशिएट थो कयां बिकॉज़ जेके तव्हां इन पार थिया त असांजी सोसाइटीअ जा असांजी सोसाइटीअ में शयूं एग्ज़िस्ट डिफरेंट तरीक़े सां कंदियूं आहिनि न माण्हू जी उथणी वेहणी करणी सहणी ॿी आहे सही आहे मां तव्हां डेफिनेट हिकु 10 कलाक 12 कलाक हिकिड़ी शइ खे ॾियो त तव्हां वटि हिकिड़ो इश्क वारो कमु हूंदो मोहबत वारो कमु हूंदो तव्हां शयुनि में एडजस्ट न थींदा हूंदो तव्हां मतिलबु उहो थोरो तव्हांखे पाण खे मोटिवेशन खपे ऐं मोटिवेशन करण खां सर्वाइवल आहे फैमिली आहे त उहो तव्हां अॻिते छा सोचो आहे कीअं करिणो आहे ऐं केतिरे तरीक़े तव्हां बहितर खणी वञो मुंहिंजो जेको हिन में इरादो इहो ई आहे त जेके बि लतीफ़ साईं जा जेके 50 खां मथे रिसाला छपियल आहिनि त उहे जेके जिन बि इदारनि छपिराया आहिनि उहे सपोर्ट कनि ऐं उन्हनि जो जेके टेक्स्ट कापियूं हुनजो हिन में वॾे में वॾो जेको कमु आहे जेको लेंथी कमु आहे जेको टाइम टेकिंग आहे ऐं जेको घणो कंसंट्रेट वारो आहे उहो आहे कंपोज़िंग आहे उन में चुक न थिए भुल न थिए ग़लतियूं न थियनि प्रूफ रीडिंग वरी कंपोज़ करो वरी प्रूफ रीड कयो हुनखे त उहो तमामु टाइम टेकिंग आहे जेकॾहिं उहे शयूं जेके रिसाला आहिनि जिन इदारनि वटि उहे कंपोज़ कापियूं आहिनि जिन छपिराया आहिनि ख़ासि करे सकाफ़त खाते वटि सकाफ़त खाते हिन ई साल बलोची में रिसालो बि पब्लिश करायो आहे ऐं गुज़िरियल साल अरबी ऐं फ़ारसी में बि थियो आहे ॿिया बि जेके बि रिसाला जिन वटि बि आहिनि उहे जेकॾहिं कंपोज़ फॉर्मेट में मूंखे ॾिना वञनि त आउं सिर्फ़ु डेटाबेस में शामिलु कंदो अचां त उनजे लाइ मुंहिंजो टाइम बचंदो अच्छा ऐं जल्दी कमु थी वेंदो हिकिड़ी कॉल आहे पंहिंजे प्रोग्राम में जी अस्सलाम वालेकुम जी केरु था ॻाल्हायो जी शुमाइला कीअं आहियो ठीकु आहियो ख़ुशि आहियो बिल्कुलु ठीकु आहियां छा चवणु चाहींदो शुमाइला अॼु असांजो गेस्ट आहे तमामु बहितरीनु कमु थियल आहे छा चवणु चाहींदो तव्हां जी हा मूंखे इहो ॾाढो सुठो माशाल्लाह कनि पिया ऐं मूंखे इहो ॾाढो सुठो लॻो त माना हूअं सिंधी में असां पढ़ी सघूं पिया शाह साईं खे ऐं हाणे हर ॿोलीअ में हर ॿोली वारा पढ़ी सघनि था ऐं उन्हनि जे लाइ उहा सहूलियत कई वई आहे त सभु ॿोली वारा पढ़ी सघनि था जीअं बिल्कुलु साईं कहिड़े नाले सां एप आई आहे शाह जो रिसालो मल्टीलिंगुअल शाह जो रिसालो मल्टी लिंगुअल जी लिंगुअल बिल्कुलु सॼी जे बदिरां जेकॾहिं सिर्फ़ु शाह जो रिसालो लिखी सर्च कंदव तॾहिं बि अची वेंदो शाह जो रिसालो हिकिड़ी एप आहे गूगल प्ले स्टोर ते जेके तव्हां वेंदो जॾहिं एंड्रॉइड सेट आहे त उहो जेको आहे उते अवेलेबल आहे इहो जेको मैसेज आहे इहो पैगाम आहे मोहबत जो पैगाम आहे भिठाई सरकार जो पैगाम आहे जिते किथे इहो पखेड़णु घुरिजे सभिनी खे हुजणु घुरिजे नॉलेज हुजणु घुरिजे इन बाबति सो ॿियो कुझु चवणु चाहींदो कुझु पुछणु चाहींदो राजा खां मूंखे ॾाढो सुठो लॻो माशाल्लाह प्रोग्राम में माना हुननि सां ॾाढो सुठी इहा शइ कई आहे त सभु ॿोलियुनि वारा पढ़ी सघनि था हुनखे सम्झी सघनि था हाणे सिर्फ़ु पढ़ी सम्झी सघनि पिया ॿिया
सम्झनि पिया या न पिया सम्झनि त हाणे वटि सभु सम्झी सघनि था इन जे लाइ ॾाढो सुठो माशाल्लाह कमु पिया कनि ऐं बसि प्रोग्राम ॾाढो सुठो आहे तव्हांजो ठीक है शुमाला थैंक यू सो नाइस साहब थैंक यू वंस अगेन डॉक्टर साहब डॉक्टर कुंबर साहब थैंक यू सो मच तव्हांजी लाइट हली वई तव्हां लाइ एप्रिशिएट ॾाढो भलो कमु कयो आहे ऐं इन्हनि खे एप्रिशिएट कयो आहे ऐं तव्हां ख़ुशि रहो डॉक्टर साहब अल्लाह से तव्हांखे ख़ुशि रखे आबाद रखे ऐं डेफिनेट हैदराबाद में लाइट ईंदी वेंदी आहे इहो प्रॉब्लम आहे पंहिंजी जॻह ते ऐं ॿियनि खोड़ सारनि दोस्तनि जा आयशा थैंक यू सो मच शाइस्ता जा मैसेजिस थैंक यू सो मच जिन असांखे मैसेज कया आहिनि प्रोग्राम पर आउं थो चवां प्रोग्राम जो जेको मुंहिंजो प्रॉब्लम त न आहे पर मां इहो चाहियां थो जेके जंहिं टॉपिक ते जेको गेस्ट हुजे हुन सां उहा ॻाल्हि कजे सुठी ॻाल्हि आहे लिटरेचर जी ॻाल्हि कजे अदब जी ॻाल्हि कजे लिटरेचर एॾो इंपॉर्टेंट आहे सर लिटरेचर वारी अक्सर के तव्हां जेके यूनिवर्सिटी वञूं था पढ़ूं था त लिटरेचर में केतिरा छोकिरा हूंदा जेके मतिलबु एडमिशन थींदो हूंदो घणा छोकिरा हूंदा लिटरेचर में जॾहिं मूं एडमिशन वरिती तॾहिं सभिनी खां वॾी बैच मुंहिंजे ख़्याल में वॾी बैच माना वॾी घणा हुया तक़रीबन 150 खां 200 असांजी बैच में हुया इंग्लिश लिटरेचर में हाणे मां तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त लिटरेचर खे केतिरा पढ़नि सर पोइ लिटरेचर जो थिए त केतिरो माना सम्झो था त असां वटि जेका खेप पढ़ियल लिखियल जी उहा सोसाइटी में सुठी जॻह ते माना असां वटि कॉन्सेप्ट आहिनि न त माना पढ़ियल लिखियल माण्हू आहिनि ई न माण्हू खे ख़बर ई न आहे त उहो जेको कॉन्सेप्ट उन बाबति तव्हां माण्हू अचनि था जेके पढ़ियल लिखियल माण्हू अचनि लिटरेचर जी ख़बर आहे जेके जॉब्स मिलनि थियूं उन्हनि खे बिल्कुलु मुंहिंजी त जेका बि बैच आहे उन में मूंखे त असांजा ग्रुप वग़ैरह ठहियल आहिनि मूंखे त यादि ज़हन में नथो अचे त कोई शायदि हुजे अच्छा सभु जॉबलेस हुजे अच्छा पोइ सर इहो लिटरेचर केतिरो ॾुखियो आहे माना जेकॾहिं असां वटि एडमिशन वठिजे त केतिरो ॾुखियो त इंट्रस्ट जी ॻाल्हि आहे बिल्कुलु इंट्रस्ट जी जॾहिं तव्हां हुन केमिस्ट्री ऐं फिज़िक्स में हली कहिड़ा कहिड़ा एॾा वॾा फार्मूला ऐं केमिकल इक्वेशन्स वग़ैरह उनखे बैलेंस करे उनखे सेटिंग करे सघो था ऐं ॿियूं जेके फील्ड्स आहिनि उहे त तमामु घणियूं ॾुखियूं आहिनि हीअ त जज़्बात आहिनि जज़्बात खे तव्हांखे सम्झणो आहे एहसासात खे सम्झणो आहे सर सभिनी खे बिल्कुलु तव्हांजो इश्क़ लतीफ़ सां ई आहे जी इंटरनेशनल जेके शाइर्स आहिनि दुनिया ॿाहिरों जा उहे पढ़िया हूंदा सब्जेक्ट्स हूंदा हुननि जा उहे सब्जेक्ट्स में पढ़िया कहिड़ियूं रिज़ेंबल कंदियूं कहिड़ी मोस्ट जेका अहिड़ो कहिड़ी कंट्री जो लिटरेचर आहे दुनिया जो फ्रेंच आहे इटालियन आहे जेके बि दुनिया जी वॾी तहज़ीबूं रहियूं आहिनि कहिड़ो लिटरेचर आहे जेको असां थोरो घणो रिफ्लेक्ट करे थो उनजो थीम थोरो लिटरेचर जेको हूंदो आहे उहो तव्हांजी सोसाइटी जे मुताबिक़ हर कंहिंजी सोसाइटी मुंहिंजो चवण जो मतिलबु रहणी सहणी करणी रहणी सहणी हाणे जेका बि रहणी सहणी हाणे जेका इंग्लैंड जी आहे उहा असांजी न आहे अच्छा सही त उन हिसाब सां हुननि जो जेको लिटरेचर आहे उहो उन ई कम्युनिटी जो आहे उन ई कम्युनिटी जे हिसाब सां आहे पर जेके जज़्बात आहिनि उहे साॻिया ई आहिनि उहे साॻिया ई आहिनि बिल्कुलु उन्हनि वटि जेको ॾुख आहे ॾुख खे त तव्हां कंहिं हुन में कोन पिया करे सघो ख़ुशी खे तव्हां हुनखे बाउंड्री में कोन पिया आणे सघो त उहे शयूं आहिनि उहे त जिते किथे साॻियूं ई आहिनि वेरी गुड सर तमामु सुठी ॻाल्हि आहे अच्छा तव्हां हाणे तव्हां चओ था एंड्रॉइड ते आहियो त एपल ते ऐं जेके ॿियूं शयूं आहिनि उन ते तव्हां छा प्लेन आहियो केसि ताईं ईंदा छा कंदा कीअं कंदा सवेरे ॿुधायो हुअमि त जेको एंड्रॉइड में बि मूंखे सपोर्ट कई वई ॿिए कंहिं दोस्त जे तरफ़ खां हुन जी महिरबानी आहे हुन लैपटॉप ॾिनो त एपल जे लाइ त अञा बि वधीक रिक्वायरमेंट आहिनि जंहिंमें हिकिड़ो मैकबुक खपे आई फ़ोन खपे जंहिं ते हुन ते टेस्ट करे सघिजे ऐं आई पैड खपे त इहे शयूं आहिनि इहे रिक्वायरमेंट्स आहिनि इहे जॾहिं पूरी थी वेंदियूं त पोइ इनशाला इनखे बि खणी वेंदो पोइ सर जॉब बि तव्हांजी 9 to 5 हूंदी जी पर उनखां पोइ 5 खां पोइ टाइम खे घणा कलाक ॾींदा डेली हिन शइ खे जॾहिं जॉब मंडे टू फ्राइडे आहे हा त मंडे टू फ्राइडे शाम जो 6 खां वठी मतिलबु कलाक खनि रेस्ट करे फ्रेश थी 6 खां वठी 11 खां 12 ताईं ऐं सुबुह जो वरी कलाक खनि डेली ॾींदा डेली भले शाम जो 6 बजे खां पोइ घर जी कमिटमेंट कुझु शाम जो रोज़ तव्हां ॾियो उहो सवेरे पंहिंजी ॻाल्हि हली पई विच में अधु में कटिजी वई त फैमिली जो जेको हीअ एॾो सारो 15 उहो पाण जी ॻाल्हि अधु में रहिजी ऐं इहो आहे हुन ऑफिशियल ॾींहंनि जे दौरान बाक़ी जेके वीकेंड्स आहिनि छंछरु आर्तवार मोकल आहे उन में 16 खां 18 कलाक हूंदो आहे शुरू में घर वारनि चयो हुयो त हाणे सॼो ॾींहुं हिकिड़ो त ऑफिस में मथां वरी वापसि अची वेंदो तॾहिं बि लैपटॉप ते ऐं मोकलनि वारनि ॾींहंनि में बि हिते इन में मुदो पियो ई भले छा अथई शुरू में चयो पर जॾहिं जीअं लॉन्च कयमि 3-4 साल त हलियो इहो किसो हलियो उन खां पोइ जीअं लॉन्च थियण खां पोइ जॾहिं गवर्नमेंट रिकॉग्नाइज़ कयो कल्चर डिपार्टमेंट रिकॉग्नाइज़ करे लतीफ़ अवॉर्ड ॾिनो साईं जी महिरबानी आहे जिन बि इन जे लाइ कोशिशि कयूं उन खां पोइ घर वारनि खे अहसासु थियो त हीउ जेको कमु करे पियो या जेको कंदड़े वेठो आहे लैपटॉप में त इहो कहिड़ी लेवल जो कमु आहे उन खां पोइ बाक़ाइदे मूंखे हुननि सपोर्ट कई कंदा रहनि पिया चवंदा ठीकु आहे हाणे जेकॾहिं लैपटॉप में आहे त लॻो रहे यकीन ॿी हिकिड़ी शइ मां पर्सनल ईअं पुछणु चाहियां जीअं हाणे तव्हां ढोरो नालो सां तव्हांजो तालुक़ु आहे थरपारकर सां थरपारकर सॼो थो काउंट कयां मां उमरकोट खां स्टार्ट थो कयां नंगर पारकर ताईं
हितां जा के ख़ूबसूरत शाइर कुझु अहिड़ा शाइर मशहूरु आहिनि जिन जी तव्हां जेका असांखे उन्हनि जी बि शाइरी खे थोरो असांखे करणु हुजे शेख हयाज़ थियो लतीफ़ थियो सामिल थियो हितां खां हिकिड़ो तव्हांखे ॿ सिटूं ॿुधायां थो वधीक उनजे लाइ तारियो तव्हां पाणी करे वठंदो वठी जनम और वो मिठा इहो असांजे इलाइक़े जो जुमंदर बदर बिल्कुलु हलीम बागी थी वियो हलीम बागी असां वटि आहे हाजी सांद असां वटि आहे इन्हनि खे बि अशरफ पली बि असां वटि आहे जी इहे असांजे ऐं साईंदाद सांद थियो ॿिया बि हाणे रिसेंट कुझु शाइर आहिनि उहे ज़बरदस्त कनि त पोइ तव्हांजी फैमिली में बि आहे तव्हांजो इहो या तव्हां ई मुंहिंजो सिर्फ़ु मुंहिंजो ई आहे अकेले तव्हांजी फैमिली में को बि अहिड़ो माण्हू न आहे जंहिं रिसर्च जो कमु कयो जंहिं शाइरी कई कुझु बि नज़र शाइरी त मूं बि न कई पर इन लाइ लॻा मुंहिंजो सिर्फ़ु टेक्नोलॉजी सां लॻा रहियो आहे ऐं जीअं त लिटरेचर में हुयो मास्टर्स हुई त उन हिसाब सां लिटरेचर खे वरी टेक्नोलॉजी सां अटैच करे छॾियो सो वेरी गुड पोइ तव्हां सम्झो था त इन्हनि ते हिकिड़ो वॾो फोरम ठाहिणु घुरिजे माण्हू इंटरकनेक्ट थी करे इन लेवल ते IT में वञी करे असां अहिड़े क़िस्म जूं एप्स अहिड़े क़िस्म जा गैजेट्स असांखे क्रिएट करणु त चवां थो त हाणे जेके बुक्स आहिनि बुक्स जी शइ बि चेंज थी वई थी वई आहे हाणे बुक्स पननि मां निकिरी वियो आहे लिटरेचर तव्हांजो जेको बि आहे किताब बि सूरत तव्हांजी पननि मां निकिरी वई आहे हाणे तव्हांजी सॉफ्ट में अची वई आहे त हाणे जेके बि कोशिशि कजे त इन में ई शयूं आणजनि बजाए जो किताब भले छपराइजे पर जेको माण्हू जंहिंखे प्रेफर कनि था हाणे तव्हां पाण अंदाज़ो लॻायो त 2.5 सालनि में 13 लख वॾो तमामु वॾो अंग आहे बिल्कुलु त हाणे टेक्नोलॉजी जे तरफ़ अचणु खपे ऐं टेक्नोलॉजी में ई असांखे शयुनि खे आणणु खपे अच्छा ॿी हिकिड़ी पुछणु थो चाहियां तव्हांखे जीअं तव्हांजो लॻाव आहे इश्क आहे मोहबत आहे तव्हां पढ़ियो आहे डेफिनेट पढ़ो पिया वॾो कमु आहे असां वटि पढ़ाईअ वारो रुझान हूअं ई ख़तमु थी वियो आहे माना हुन डिजिटल ते बि त असीं माना उहे कोन था पढ़ी सघूं उहे कोन्हे पढ़ाई वारो कीअं छा कजे हाणे पढ़ाई हाणे आउं त वधीक कुझु बि कोन पियो चवां जो मूं वटि त इहे फिगर्स आहिनि 2.5 सालनि जी फिगर आहे त माण्हू त पढ़नि पिया हिन में वरी भेटाई खे पढ़ण जे लाइ मूं वरी इहो कयो आहे जो हिन में रोज़ तव्हां वटि हिकिड़ो मैसेज ईंदो अच्छा नोटिफिकेशन ईंदो सुबुह जो सवेर हिकिड़ो बैत सेट थियल आहे डेली जो फ़िलहालु 365 ॾींहंनि जो सेट थियल आहे पोइ जेकॾहिं तव्हां न बि पढ़णु चाहींदो न त हिकिड़े दफ़ा तव्हांजी स्क्रीन ते अची वेंदो लियो त लाज़मी तव्हांजी हिकिड़े दफ़ा त नज़र वेंदी तमामु सुठी ॻाल्हि आहे इहो जो कमु कयो त पोइ हलंदा ब्रेक खां पोइ कचहरी कंदासीं काॾे न वञिजो रहिजो सां गॾु हिन में हाणे जेके 5-6 साल असां गॾिजी कंपोज़ कया इंग्लिश थियो उर्दू थियो पंजाबी थियो सभु कंपोज़ तव्हां पाण कया जी पंहिंजे पाण ई कंपोज़ करना पिया ऐं एसि ताईं जो देवनागरी बि सिखणी पई हुनजे लाइ गुरमुखी बि सिखणी पई देवनागरी जूं लैंग्वेजिस हाणे सिंधी बि कई सराइकी बि कई डिफरेंट केतिरी ॾुखियूं लैंग्वेजिस ॿियूं आहिनि तव्हां ॿियूं जेके देवनागरी ऐं गुरमुखी वरी थोरो सफ़ा हिन खां हटी करे आहिनि अच्छा हटी करे उनजे करे जो उहो हिंदी टाइप ते आहिनि पाण वटि जेका सिंधी आहे उहा अरबी लिपि में साॼे खां खाॿे तरफ़ लिखिजे थी जेको अलिफ बे जेको नुक़्तनि वारी आहे हुनजो त स्ट्रक्चर ई पंहिंजो आहे स्ट्रक्चर कीअं हूंदो सर उहो जीअं हिंदी लिखबी आहे अच्छा हीअं वारी लेफ्ट टू राइट ऐं असांजी राइट टू लेफ्ट आहे असांजी राइट टू लेफ्ट आहे ऐं असां वटि अरबी जा आहिनि लेटर्स वग़ैरह हुन में वरी हिंदी जा लेटर्स उहे घणा आहिनि सर उहे साॻिया ई आहिनि पाण वारा 52 जी हा 52 ई आहिनि पर हुन में इहो आहे देवनागरी में वरी इहो आहे जो देवनागरी में तव्हां बिना ज़ेर ज़बर या जेको उनखे सुर चवनि था बिना सुर जे तव्हां नथा लिखी सघो अच्छा सुर सां लिखी सघो था हा सुर जीअं पाण वटि एराब चऊं एराब उनखे वरी हू सुर था चवनि जीअं पाण जेकॾहिं को बि मिसाल लफ़्ज़ लिखी छॾियो जीम नून हा हाणे उनखे उचारण वारो जिन उचारे या जन उचारे या जुन उचारे कीअं पर हुन में तव्हां बिल्कुलु उहो सुर ॾियणो पवंदो तव्हांखे बिना हुनजे जीअं उहो तव्हांखे निशानी ॾियणी पवंदी लाज़मी हुन खां सवाइ तव्हां नथा लिखी सघो उन करे मूंखे ईअं थो लॻे त जेको उचार जे हिसाब सां देवनागरी लैंग्वेज जेका आहिनि ॾुखी त आहे पर हिन खां काफ़ी बहितर आहे तव्हां जेको उचारो था उहो ई लिखिजे थो जेको उचारो उहो ई थो लिखिजे उहो लिखिजे थो ऐं जेको लिखिजे थो उहो ई तव्हां उचारियो था उन में उचार में फ़र्क़ु नथो अचे बिल्कुलु कॉल आहे जी अस्सलाम वालेकुम जी केरु था ॻाल्हायो किथां कॉल कई आहे अस्मा थी ॻाल्हायां मिठी खां जी अस्मा कहिड़ा हाल ख़ुशि आहियो तबियत ठीकु आहे मां ठीकु आहियां तव्हां ॿुधायो तव्हां ठीकु ठाक अदी अलाह जो शुक्र अदी छा चवणु चाहींदो अॼु असां सां राजा वेठा सांद ढोरो नारो जो आहे थर पार्क सां तालुक़ु आहे हुनजो तमामु वॾो कमु कयो अथसि छा चवणु चाहींदो जी आदाब मां चवणु चाहींदुसि त इशारा लतीफ़ जे बारे में ॿुधाइनि पिया हा त ॾाढो सुठो हुननि खे ॿोलियुनि वग़ैरह में जी अलॻि अलॻि ग्रिप आहे तव्हां कुझु पुछणु चाहियो था
जी मां पुछां? हा, छा पुछणु चाहियो था? कुझु पुछणु चाहियो था तव्हां असां? जी अदा ही बिलोंग थरपारकर सां कंदा आहिनि? हा, थरपारकर बिलोंग थरपारकर उमरकोट। थरपारकर उमरकोट। थरपारकर जे कहिड़े शहर मां था? उमरकोट अदी उमरकोट जो शहर आहे ढोरो नारो, उतां खां ॻोठ अब्दुल कुदूस सां नंढड़ो ॻोठ आहे, उतां जो आहियां। जी अदा असांखे ॾाढो सुठो लॻो तव्हां शाह लतीफ़ जे बारे में ॿुधायो ऐं इनमें हिकिड़ी अदी तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त इनमें ढाटकी बि शामिल आहे। अच्छा, ढाटकी भी शामिल है इनमें? पूरी मुकम्मल एप्लीकेशन ढाटकी में भी इस्तेमाल करे सघिजे थी ऐं शाह जी शायरी के भी ढाटकी में पढ़ी सघिजे थो। वाह वाह, वधीक सुठो आहे। सही आहे। ठीकु आहे आसमा, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। सर, ओवरऑल फीडबैक कीअं रहियो आहे तव्हांखे माण्हुनि जो? ओवरऑल जनरल फीडबैक जी ॻाल्हि कजे जेकॾहिं एॾो कमु कयो आहे जनरल ऑडियंस जो? जनरल ऑडियंस में बहितरीनु इहो थो थिए, मतिलबु इंस्पायरेशन सभिनी खां घणी इहा थी मिले जॾहिं तव्हां जे माण्हुनि जे लाइ कमु कयो आहे उहो माण्हुनि ताईं पहुचे। कुझु ई ॾींहं अॻु में मूंखे बेंगलोर खां कॉल आई आहे, उहो एॾो एक्साइटेड पियो थिए उहो दोस्त। उहो चयो पियो त उनजे घर में सिंधी हलंदी हुई पर उनजी सिंधी सिर्फ़ु स्पीकिंग ताईं हुई, छो जो हुते हू पाण वारी ही कोन पई हले, लिखत में कोन पई हले, त उहो एॾो एक्साइटेड पियो थिए। उहो चए थो मूंखे जॾहिं जीअं मां एप्लीकेशन खोली त हुनमें जॾहिं ॾिठमि त शाह जो रिसालो देवनागरी में, हा, त चए थो मुंहिंजी त ख़ुशी जी हद ई न रही, छो जो हुते त हू देवनागरी सिखंदा। पोइ चए थो मां त सभिनी खे ॿुधायो अथव ॾिसो शाह जो रिसालो पंहिंजी ॿोली में अची वियो आहे, इहा ॻाल्हि करे पियो। उन टाइम मूंखे इहो ईअं सम्झो त मुतमइन पियो थियां पंहिंजे कम मां, पंहिंजी महिनत मां, त जेको मूं वक़्तु सीड़ायो उहो घटि में घटि मुंहिंजो मक़बूल हुयो। तमामु सही। तव्हांखे जस हुजे, जस हुजे, जस लहो तव्हांखे शाबाश सां वॾो कमु कयो आहे। हिकिड़ो गानो प्ले कंदासीं, गाने खां पोइ कचहरी कंदासीं, काॾे न वञो, राजो समय पे। वेलकम बैक वियर्स, वेलकम बैक टू शो में तव्हांखे ख़ुशामदी हूंदो, भली कार चऊं था। असांजी असां ॾाढी भली कचहरी थी हले, कचहरी हाल वाल फर्स्ट क्लास। राजा सान साहिब सां सर ॾाढो तमामु बहितरीनु कमु कयो आहे ऐं अलाह साईं तव्हांखे अजर ॾींदो, अलाह साईं कामयाबु कंदो। जेको तव्हांजो मैसेज आहे, तव्हां चाहियो था मैसेज जो माण्हुनि ताईं वञे, इंशाअल्लाह अलाह कंदो, ज़रूरु मैसेज ईंदो, माण्हुनि ताईं पहुचंदो। ऐं हिकिड़ी कॉल आहे पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कंदो। अस्सलाम वालेकुम। अदा छा हाल वाला, ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? सभु सभु मालिक जा करम फसला। हादी सान साहब असां सां गॾु आहे, हुनखे वेलकम चऊं था, भली कार चऊं था। ऐं अदे राजा जो जेको कमु थियल आहे, हीअ काविश आहे, हीअ कोशिशि, हीअ महिनत, इहो हिकिड़ो ओवरऑल जेको कमु हुयो 2016 खां स्टार्ट थियो आहे, 2019 में तव्हां हिन ते कयो, त ओवरऑल हिन बाबति छा चवणु चाहींदो? सफ़र बाबति तव्हांजो छा, सॼे सफ़र बाबति छा चवणु चाहींदो? सर, पहिरीं ॻाल्हि तव्हां माना मुंहिंजे लाइ ख़ासि तौर ते इहा एज़ाज़ जी ॻाल्हि आहे त राजा जेको आहे सो मुंहिंजे कबीले जो माण्हू आहे, मुंहिंजे घर जो माण्हू आहे, मुंहिंजे ख़ानदान जो माण्हू आहे, मुंहिंजो रत आहे। उन करे आउं सम्झां थो त असां सभिनी जे लाइ त हिकिड़ो फ़ख्र जो मक़ाम आहे जो सिंध में लतीफ़ जो पैगाम ते जेतिरो बि कमु हिन खां अॻु में जेको थियो आहे डिजिटल एज खां अॻु में, सही, जेको किताबनि जे ज़रिए थियो आहे, तहक़ीक़ जे हवाले सां थियो आहे, या उन खां अॻु में थियो आहे, उहो उनखे छॾे करे डिजिटल एज में जीअं ई असीं दाख़िल थिया आहियूं, ही जेका मोबाइल कंप्यूटर जी जेका दुनिया आई आहे, उनमें माना राजा जो जेको ही कमु आहे उहो यकीनी तौर ते उहो हू जेको आहे सो इंडिविजुअल तौर ते को इदारो कोन्हे हुनजे पोयां बैक ते बीठल, के इदारे हुनखे सपोर्ट न कयो आहे। ही त जेके दुनिया जा जेके चरिया माण्हू हूंदा आहिनि न, जेकी समर ॿधी हिकिड़े कमनि जे पोयां पइजी वेंदा आहिनि त ही करिणो आहे, हिनखे पंहिंजी रोज़ी रोटी बि करणी आहे, हिनखे पंहिंजी जॉब बि करणी आहे, पर हिन जंहिं तरीक़े सां ऐं जे लगन सां, जे मोहबत सां, जे प्यार सां लतीफ़ जे पैगाम खे, लतीफ़ जे रिसालनि खे जेको डिजिटलाइज़ कयो आहे, ऐं सम्झां थो त इहो कमु सिंध में हिन दौर जी जेका शुरूआत आहे, लतीफ़ शनासी जेका आहे सा हिकिड़ो रिसाला हुया जेके कंहिं दौर में लतीफ़ माण्हुनि खे बर्ज़बान यादि हुयो, को दौर हुयो जंहिंमें लतीफ़ जा रिसाला छपिया, लतीफ़ जे मुहक़क़नि जेको आहे सो तहक़ीक़ कई, मुख़्तलिफ़ माण्हुनि उनजे हवाले सां जेको आहे सो लतीफ़ जा रिसाला तरतीब ॾिना, गंज आया लतीफ़ जा, पर ही समूरो कमु
हिन खां अॻु में हुनखे जेको पर साल लतीफ़ अवार्ड मिलियो हो शाह जे रिसाले खे जेको आहे सो एंड्रॉइड एप्लीकेशन में हुन आंदो, पर ही त कमाल करे छॾियो आहे हुन। आउं सम्झां थो त इहो पहिरियों आहे दुनिया में ही माण्हू आहे जंहिं लतीफ़ खे 9 ॿोलियुनि में एंड्रॉइड एप्लीकेशन जेका हुन ठाही आहे हुन में लतीफ़ खे तव्हां 9 ॿोलियुनि में पढ़ी सघो था। ऐं वॾी ॻाल्हि त हुन जे महारत सां हुनजी जेका एप्लीकेशन ठाही आहे, जे महारत सां हुन ते कमु कयो आहे, उहो त माना इंतिहाई प्यार करण जहिड़ो कमु आहे। लतीफ़ जेको हिन धरतीअ जी, हिन वतन जी सभ खां पहिरीं सुञाणप आहे। बिल्कुलु। ऐं जिन जिन माण्हुनि खे ख़बर आहे त लतीफ़ हिन धरतीअ जी जे लाइ कहिड़ी हैसियत थो रखे, उहे माण्हू ई उहे सम्झी सघनि था। उहे माण्हू लतीफ़ खे इन तरीक़े सां, लतीफ़ खे इन वे में वठी अचणु चाहिनि था। आउं सम्झां थो त राजा सांद जो ही कमु तारीख़ जे सफ़न ते सुबुह जो जेके माण्हू माना हिकिड़ा माण्हू आहिनि, हिकिड़ो गस खुली पवे थो, जेके माण्हू चवनि था त भई को इदारनि जी सपोर्ट कोन्हे, को असांखे जेको आहे सो पुछे नथो असीं इहो कमु कीअं कयूं। हिन माण्हूअ हिकिड़ो बुनियादु विधो आहे कम जो त जेकॾहिं माण्हू मोहबत हुजे, माण्हूअ में लगन हुजे, माण्हूअ में हिकिड़ी तड़प हुजे, तशनगी हुजे, त माण्हू अकेले सिर इहो सॼा कम करे सघे थो। अकेले सिर माण्हू बिना के सपोर्ट जे, हिन माण्हू का फाइनेंशियल सपोर्ट कोन्हे, हिन माण्हू खे कंहिं बि टाइम कोन ॾिनो आहे। ही असांखां वेठो माना पुछंदो आहे यार ही लतीफ़ जे ही बैत में हिन लफ़्ज़ जी माना कीअं आहे उहा ॿुधायो। असीं जेके माना सिर्फ़ु शाइरी करे सघूं था, बाक़ी त असांखे का बि ॼाण कोन्हे, इल्मु कोन्हे। पर हिन माण्हूअ जंहिं लगन सां, जंहिं प्यार सां, जिते जिते बि हिनखे ख़बर पई आहे त लतीफ़ जे इन कम जे लाइ मूंखे वञणु खपे, ही पंहिंजो टाइम सीड़ाए उते वियो आहे। हिन 5 सालनि जी मुस्तक़िल मिज़ाजीअ सां जेको ही कमु कयो आहे, इहो यकीनी तौर ते प्यार करण जहिड़ो आहे, दाद में तहसीन ॾियण जहिड़ो आहे। ऐं सलाम थो कयां हिनखे जो राजा उहो कमु करे ॾेखारियो आहे, जेको जदीद सिंधी जेको सिंध जेका जदीद दौर में दाख़िल थींदी उन में हिन जो कमु 1 नंबर ते ॻणायो वेंदो। ऐं इहो ई फ़ख्र लाइक़ु कमु आहे जो जॾहिं बि उहा तारीख़ लिखी वेंदी त हिन जो नालो सभिनी खां अॻु में लिखियो वेंदो। सर थैंक यू सो मच, तव्हां जा वर्ड सो नाइस ऑफ यू, सो काइंड ऑफ। सर हाउ डज़ इट फील, मतिलबु कीअं पियो फील थिए त माण्हू तव्हांखे एॾो एप्रिशिएट कनि पिया, छा कहिड़ी छा पियो महसूसु थिए, अञा छा माना हिकिड़ी इंस्पिरेशन मिलंदी? बिल्कुलु इंस्पिरेशन त मिले थी, ऐं इंस्पिरेशन सां गॾोगॾु इहो दिलि में वरी जज़्बो बि वधे थो त अञा बि कमु कजे। हाणे कुझु दोस्त आहिनि जिन ताईं पहुती आहे इहा ॻाल्हि, अञा बि दिलि चवे थी त लतीफ़ खे अञा ताईं फैलाइजे, अञा फैलाइजे पूरी दुनिया। केसि ताईं कहिड़नि जेको तव्हां जेको फॉर्म्स में शयूं खणी वञणु चाहियो था अॻिते कहिड़ी कहिड़ी प्लानिंग्स आहे तव्हां इन जे हवाले? प्लानिंग ही कमु त एतिरो आहे कोन जेको हिनखे पाए तकमील ताईं पहुचाइजे। अंदाज़ो लॻायो लतीफ़ जा 55 खां मथे रिसाला छपियल आहिनि। हाणे उन्हनि सभिनी खे डेटाबेस में आणण में बि एतिरो तमामु वॾो वक़्तु दरकारु आहे। उन खां पोइ उहे बि तॾहिं जॾहिं उहे रिसाला वरी कंपोज़ बि थियल मिलनि, पर पहिरियों इहो ई आहे। उन खां पोइ लतीफ़ खे छॾे करे वरी सचल खे बि खणणो आहे, सचल साईं जी शाइरी ते बि कमु करिणो आहे, साईं मियां शाह इनायत जी शाइरी ते बि कमु करिणो आहे, सामी जी शाइरी ते बि कमु करिणो आहे, साईं मोली हाजी अहमद मल्ला जी शाइरी ते बि कमु करिणो आहे। मुंहिंजो इहो ई आहे त सभिनी जी शाइरी खे अलॻि अलॻि एप्लीकेशन जी सूरत में हिन में आणिजे। बिल्कुलु तमामु इहा सुठी सोच आहे, सुठो थॉट आहे। ऐं केतिरो जेकॾहिं लतीफ़ जी शाइरी आहे, इन्हनि सभिनी जेका बुज़ुर्गनि जी, सूफ़ी बुज़ुर्गनि जिन हिकिड़ो मोहबत जो, अमन जो, भाईचारे जो पैगाम ॾिनो आहे, इन्हनि जी शाइरी खे, इन मैसेज खे असां जेके सोसाइटी में प्रॉपर तरीक़े सां स्प्रेड कयूं था, सोसाइटी केतिरी हिकिड़ी बैलेंस्ड ऐं हिकिड़ी ख़ूबसूरत हिकिड़े शेप में अची वेंदी। दोस्तनि खे ॿुधाईंदो रहंदो आहियां, सिर्फ़ु इन मां अंदाज़ो लॻाए सघो था त लतीफ़ कहिड़ी सोसाइटी चाहे थो। लतीफ़ इहा सोसाइटी चाहे थो त जेकॾहिं को बि पंहिंजी मर्ज़ी सां जेकॾहिं को कमु करणु चाहे थो त लतीफ़ हुनखे उन ते छॾे थो। उनजो वॾे में वॾो मिसाल हो लतीफ़ ईअं थो ॾिए त जॾहिं महेंद्रो अचे थो मूमल वटि त हू मूमल खे सुम्हल ई हूंदी आहे जेका मर्द जे हुन में वेस में हुन सां गॾु सुतल हूंदी आहे, त
महेंद्रो बजाए जो हुनखे कुझु चवण जे, जीअं अॼुकल्ह पाण वटि कारोकारी कुझु हले पियो, महेंद्रो बजाए जो कुझु चवण जे हू चए थो ठीकु आहे, जेकॾहिं तुंहिंजी मर्ज़ी आहे, तुंहिंजी ख़्वाहिश ई आहे त मूंखे तुंहिंजी मर्ज़ी क़बूल आहे, तूं पंहिंजी ज़िंदगी गुज़ारा, ऐं पंहिंजी ज़िंदगी तो गुज़ारा। हू लतीफ़ इन ई सोच जो आहे, हू चए थो भाई जेको जी मतिलबु हिकिड़ी माना हिकिड़ो न ॾाढो आज़ादी फ्रीडम बिल्कुलु सो इहो मैसेज हिकिड़ो कलाम आहे, कलाम पेश कंदासीं, कलाम पेश करण खां पोइ कचहरी कंदा हाल कंदासीं, काॾे न वञिजो, रहिजो। वेलकम बैक शो में तव्हांखे ख़ुशि आमदीद चऊं था। हर छंछरु ऐं आर्तवार ते 7 खां 9 लॻे तव्हां गॾु हूंदा आहियो ऐं कोशिशि करे कंहिं न कंहिं अहिड़े गेस्ट, कंहिं न कंहिं सेलिब्रिटी, कंहिं न कंहिं अहिड़ी शख़्सियत सां पाण कचहरी कंदो जंहिंमां कुझु न कुझु ज़रूरु उनजी लाइफ मां, उनजी जर्नी मां, उनजी सफ़र मां कुझु न कुझु ज़रूरु सिखिजे। उहे सक्सेसफुल माण्हू जेके ज़िंदगी में को मक़सदु खणनि था ऐं उन मक़सद में कामयाबु थियनि था, उन में केतिरियूं मुश्किलातूं लाहा चढ़ा अचनि पिया, उन मामलात मां ज़रूरु सिखणु घुरिजे। अॼु असां सां ईअं ई गॾु आहे असांजा राजा सान साहिबु गॾु आहे, जेको तमामु वॾो कमु कयो आहे ऐं अलाह साईं उनखे सवाबु ॾींदो, अजर ॾींदो ऐं बिल्कुलु आऊं विश थो कयां त अॻिते हली पोइ अॻिते अञा सफ़र अॻिते वधे ऐं कामयाबियुनि ताईं पहुचे। हिकिड़ी कॉल आहे असां वटि। अस्सलाम वालेकुम। हेलो वालेकुम अस्सलाम। अदा कदीर साहब कहिड़ा हाल? ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? सभु ख़ैर दुआऊं फसला। दादा छा चवणु चाहींदो राजा जे बारे में, ओवरऑल इन कम जे बारे में, इन अचीवमेंट जे बारे में अव्हांजो छा वीचार आहिनि? साईं राजा साहब मां त ईअं चवंदुसि त सिंध जो उहो जदीद सूरमो आहे जंहिं लाइ शाह साईं फरमायो त जितन पखीअ पेर ते तिनके बाहिड़ी ॿियो ॿारींदो केरु खावड़ की खीररी आहे। सही। सो राजा साहब उहो खावड़ी आहे जंहिं शाह साईं खे एतिरो त सवलो ऐं समझो करे पेश कयो आहे मोबाइल स्क्रीन ते जो कंहिंजे तसवर में बि कोन हूंदो। इन खां अॻु असां शाह साईं खे पढ़ंदा हुआसीं किताबनि में त असांखे सम्झ में ॻाल्हि कोन ईंदी, पर जॾहिं राजा साहब अॼु खां 2-2.5 साल पहिरियां शाह रिसालो जी एप्लीकेशन जी जो पहिरियों वर्जन लॉन्च कयो त तमामु घणी हिकिड़ी सुराई असांखे महसूस थी त शाह साईं हिकु तमामु घणो सवलो आहे। उन खां पोइ वरी जेकी रिसेंटली राजा साहब हीअ जॻह अपडेट ॾिनी आहे जंहिंमें 6 ॿोलियूं आहिनि जेकी हिन पंहिंजो 9 स्क्रिप्ट्स में पंहिंजो एप्लीकेशन लॉन्च कयो आहे, त हिकिड़ो कमाल आहे। हा बिल्कुलु। असां त हैरत में आहियूं त हीउ हिकिड़ो हमराह एॾो कमु कीअं करे सघियो आहे। वॾी ॻाल्हि आहे बिल्कुलु, इहा वॾी ॻाल्हि आहे बिल्कुलु। हा वाक़ई हिकिड़ो हमराह एॾो वॾो कमु करे ॾाढी ॾुखी ॻाल्हि आहे। अॻिते छा तवक़ा अथनि तव्हांजो? अॻिते छा था सम्झो केसि ताईं राजा खे वञणु घुरिजे? छा हिकिड़ी ओवरऑल तव्हांजा ड्रीम्स, कुझु ॻाल्हियूं, कुझु सलाह मशवरो कुझु ॾियो न राजा खे। साईं राजा साहब हींअर ताईं जेको कमु कयो आहे मां त सम्झां थो त इदारनि बि कोन कयो हूंदो। बिल्कुलु। ऐं राजा साहब जे हिन कम खे रुकजणु न खपे। ऐं हींअर ताईं राजा साहब जेको कमु कयो आहे उहो एंड्रॉइड फोन्स लाइ हिन एप्लीकेशन ठाही आहे। मुंहिंजो ख़्यालु इहो आहे त अॼुकल्ह आईफोन यूज़र्स बि आहिनि, हा बिल्कुलु, लैपटॉप बि माण्हू यूज़ कनि था, विंडोज़ आहे, मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म्स आहिनि। उन्हनि लाइ जेकॾहिं के माण्हू राजा साहब जी कनि मतिलबु अॻिते अचनि, के इदारा अचनि त हीउ दोस्त पंहिंजो उन्हनि लाइ बि पंहिंजी एप्लीकेशन लॉन्च करे सघे थो ऐं हिन में उहा सलाहियत मौजूदु आहे, करे सघे थो। बिल्कुलु सर, इहे तमामु बेस्ट विशेज़ आहिनि। तव्हां कुझु चवणु चाहियो था सर? कदीर साईं तव्हांजो बि कमु तमामु घणो आहे। सिंध ऑनलाइन स्कूल साईं हुनजो फाउंडर आहे, सिंध ऑनलाइन स्कूल जो बिल्कुलु, जंहिंमें वॉलंटियरली तौर ते दोस्त वीडियोज़ वग़ैरह ई ठाहींदो आहे ऐं पूरो जो पूरो जेको सिंधी जो निसाब आहे पहिरीं खां वठी इंटरमीडिएट ताईं उहो हुनजो सॼो निसाब बिल्कुुलु अवेलेबल आहे। तव्हां कंहिं टाइम ते को बि लेक्चर, को बि टॉपिक खणी उहो ॿुधी सघो था। साईं जिन तमामु घणो कमु कयो आहे। कदीर साईं तव्हांजो इहो पहिरें दर्जे खां 12 दर्जे ताईं तव्हांजो निसाब हुते ऑनलाइन पियो आहे? साईं पहिरें दर्जे खां वठी 10 क्लास ताईं असां सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जा जेको निसाब आहे उनजा असीं वीडियो लेक्चर्स ठाहे रखंदा आहियूं। अच्छा, वेरी गुड सर। असांजी वेबसाइट जेका आहे इहा सिंध जी पहिरीं सिंधी तालीमी वेबसाइट आहे जिते असीं फ्री ऑफ कॉस्ट जदीद टेक्नोलॉजी इस्तेमालु करे वीडियो लेक्चर्स ठाहे रखंदा पिया। ऐं असांजो फ़ख्रु आहे त राजा साहब असांजी टीम में असां सां बि गॾु आहे। न सिर्फ़ु शाह जे रिसाले ते कमु करे थो पर सिंध ऑनलाइन स्कूल ते बि हिन जो वॾो कंट्रीब्यूशन आहे। हींअर रिसेंटली राजा साहब सिंध ऑनलाइन स्कूल लाइ हिकिड़ो सिंधी अलिफ़ जो वीडियो ठाहियो आहे जेको हींअर ताईं सोशल मीडिया ते 1,20,000 खां मथे ॾिठो वियो आहे। तमामु घणो वायरल वीडियो आहे भाई। तमामु सुठी ॻाल्हि आहे सर। तव्हां बि कदीर साहब, तव्हां बि साईं बि कमु करे थो, तमामु सुठी ॻाल्हि आहे। हिकिड़ी क़ौम जी ख़िदमत कयो पिया ऐं तमामु हिकिड़ो इल्मु ऐं अदब जे हवाले खां तव्हां हिकिड़ी कमु पिया कयो, स्ट्रगल पिया कयो, त इन खां वधीक सोसाइटीअ में क़ौम लाइ डेडिकेशन कहिड़ी हूंदी? ऐं सम्झां थो हिकिड़ी क़ौम खे संवारजे ऐं पंहिंजी ॿोली ते आणाइजे, पंहिंजी ॿोलीअ ते उहा गिरफ़ हुजणु घुरिजे ऐं उन असांजी धरती जा जेके
उहे सूरमा जेके आहिनि जिन जिन भिटाई सरकार थी वियो, सचल सरमस थी वियो, सामी थी वियो, शेख अयाज़, अहिड़ा ॿिया खोड़ सारा शाइर आहिनि, जुमन दरबदर थी वियो, हलीम बाग़ी थी वियो, उन्हनि जी शाइरी, उन्हनि जूं ॻाल्हियूं, उन्हनि जा किस्सा, उन लेगेसी खे जेके तव्हां खणी अचो था त डेफिनेट तव्हांजो वॾो कंट्रीब्यूशन रहंदो ऐं सोसाइटी में तव्हांजो तमामु पॉज़िटिव हिकिड़ो इम्पैक्ट थींदो। सो ऐं कॾहिं साईं तव्हां लाइ बेस्ट विशिज़ आहिनि। इनशाला तव्हांखे प्रोग्राम में घुराइबो, तव्हां सां बि कचहरी कबी, अॻिते लाइ बि ॻाल्हाइबो त छा सिलसिलो जोड़िजे, छा कजे। सो थैंक यू सो मच सर, तव्हां असांजे प्रोग्राम में शामिलु थिया। महिरबानी साईं, महिरबानी। थैंक यू सो मच सर। बिल्कुलु पोइ तव्हांजो मतिलबु एॾा खोड़ सारा माण्हू आहिनि जेके शायदि असांखे इलाही माण्हुनि खे ख़बर ई न आहे ऐं अक्सर करे यार इहा बि हिकिड़ी मां चवां तव्हांजे थ्रू बि इहा ॻाल्हि ज़रूरु करणु घुरिजे त सिर्फ़ु गूगल ते वञो था त गूगल ते सिर्फ़ु उहे शयूं न सर्च कयो, यूट्यूब, उनखे अलावा जेके असांजा पंहिंजा सिंधी ॿोली जे हवाले खां कहिड़ी अपडेट आहे, लैंग्वेज कीअं आहे, अल्फ़ाबेट कीअं आहे, कहिड़ा कम थियणु घुरिजनि, कहिड़ा कहिड़ा पुराणा भेत हुया, उहो बि पंहिंजे ॿारनि खे ऑनलाइन तव्हां पढ़ायो, ॿुधायो त एक्चुअली ही शयूं हुयूं असां वटि। हाणे त इलाही निसाब बि चेंज थींदो थो वञे। बिल्कुलु। ऐं हाणे जेको इहो करोना जे करे जेको थियो हुयो उन में हिननि विधो हुयो, इन जो बुनियादु विधो हुयो ऐं उन करोना जे करे मूंखे बि इहा सपोर्ट मिली जो ऑफिसुनि बंदि हुजण जे करे वधि खां वधि टाइम ॾेई सघियोसि ऐं इन खे वेरी गुड। अॻिते छा एक्सपेक्टेशन, अॻिते छा उमेदूं आहिनि तव्हां जूं, अॻिते को छा लाइमल आहे, छा था चाहियो, छा था करणु घुरो, छा था एक्सपेक्ट कयो माण्हुनि मां, अवाम मां छा था एक्सपेक्ट कयो, छा सोचा तव्हां? अवाम खां वधीक मूंखे एक्सपेक्टेशन इदारनि में आहे, छो जो मुंहिंजो जेको घणो मवाद जेको मूंखे मिली सघे थो उहो इदारनि खां मिली सघे। इदारो मुराद तव्हांजी कल्चर डिपार्टमेंट आहे, सिंध हुकूमत ख़ुदि आहे, सिंधालाजी आहे, सिंधालाजी वारनि वटि तहत लफ़्ज़ आहे साईं सालिम अहमद शाह जे आवाज़ में, उहो जीअं जल्द खां जल्द पब्लिक कनि त जीअं हिन एप्लीकेशन में उहो आणे सघिजे। कल्चर डिपार्टमेंट वारनि जेके छपराया आहिनि रिसाला उहे मूंखे मुहैया कनि, उनजा टेक्स्ट डिपार्टमेंट मुहैया कनि, उनखां सवाइ ॿिया जेके बि इदारा आहिनि उहे मुहैया कनि। जेकॾहिं उहे नथा करे सघनि त पोइ इंडिविजुअल दोस्त उहे अॻिते अचनि, जीअं डॉक्टर मोहम्मद हनीफ़ मशहूरी साहिबु रिसालो कंपोज़ करे ॾिनो, ईअं ॿिया जेकॾहिं हिकिड़ो माण्हू हिकिड़ो रिसालो खणे त 2-2.5 महीननि में असां उहे साॻिया सभु रिसाला कंपोज़ बि करे सघूं था। पर उनखां बहितर आहे जेकॾहिं इदारा ॾेई छॾनि त उनजी प्रूफ रीडिंग बि थियल हूंदी। जी हा, डिफरेंट लैंग्वेजिस में इहो तव्हां लाइ इदारनि में कल्चर डिपार्टमेंट डेफिनेट ॾाढो सुठो कमु थो करे। ऐं साईं सरदार शाह पाण इट सेल्फ हिकिड़ो पोएट, इंटेलेक्चुअल ऐं तमामु हिकिड़ो बहितरीनु इंसानु आहे, सोर्स ऑफ इंस्पिरेशन आहे। सो उहो तव्हांखे मुंहिंजे नंढनि शयुनि में इंटरेक्ट, हाणे तव्हांखे 2020 में अवार्ड मिलियो त डेफिनेट तव्हां हुनजी हुन में हूंदव त डेफिनेट तव्हां हिकिड़ो कमु कयो पिया। सो इन कम खे अॻिते वधाइजे, हिनखे मॉडर्न तरीक़े में अञा यूटिलाइज़ कजे शयुनि खे, डेफिनेट इन्हनि शयुनि ते सभु कमु थिए पियो। ऐं इहा हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु चवंदो आहियां त यार पंहिंजनि जेके बि आर्टिस्ट सिर्फ़ु उहो न आहे जेको एक्टिंग थो करे, जेको गानो थो ॻाए या जेको गुलूकार आहे, फनकार आहे, म्यूज़िशियन आहे, आर्टिस्ट उहे बि आहिनि जेके साईं वारा आहिनि। इहे बि हिकिड़ो आर्ट आहे, आर्ट सां इहो बि हिकिड़ो आर्ट आहे। उन्हनि पंहिंजनि आर्टिस्टनि खे जेके तव्हांजा पंहिंजा माण्हू आहिनि, पंहिंजी धरती जा माण्हू आहिनि, तव्हां जंहिं कुझु न कुझु अचीवमेंट कयो, तव्हां उन्हनि खे सपोर्ट कयो, उन्हनि खे इनकरेज कयो, उन्हनि जी हेल्प आउट कयो ऐं पंहिंजी ॿोली जी तरफ़ वञो। तव्हांखे लॻे नथो त अक्सर करे असां जेके यंगस्टर्स आहिनि या घरनि में असां, मूंखे कोन थो लॻे त रिसेंटली के सिंधी जा पंहिंजी ॿोली हवाले खां कोई शइ सर्च कई हुजे, तव्हांखे लॻे थो त ईअं हूंदो या न आहे? असां वटि तमामु घटि रुझान थो वञे। ॿियनि ॿोलियुनि जे हवाले सां कोन था कनि, सिंधी में त हाणे कनि पिया। अॻु में जीअं हुयो, अॻु में इहो हुयो त असांखे सोशल मीडिया ते ख़ासि करे ट्विटर ते त सिंधी जो हुयो कोन। हाणे तव्हां ॾिसो त तमामु घणी सिंधी हुन ते लिखी वञे थी ऐं इन सां इहो थिए थो त टेक्नोलॉजी में असांजी सिंधी ॿोली जा ज़ख़ीरा थियनि था। दोस्त काफ़ी आहिनि जेके कमेंट्स वग़ैरह कंदा रहंदा आहिनि, उहे इंग्लिश में कंदा रहंदा आहिनि, रोमन इंग्लिश रोमन सिंधी में कंदा रहंदा आहिनि या उर्दू में कंदा रहंदा आहिनि, बजाए जो तव्हां जेको बि जुमिलो लिखो था, लफ़्ज़ लिखो था, पंहिंजी ॿोली में लिखो। जेतिरो टेक्नोलॉजी वटि जेतिरो कंप्यूटर वटि असांजी ॿोली जो ज़ख़ीरो हूंदो, एतिरी ॿोली असांजी टेक्नोलॉजी में अॻिते ईंदी। बिल्कुलु, थैंक यू सो मच राजा भाई। ॿी ॻाल्हि चवणु चाहींदुसि, बिल्कुलु लास्ट मुंहिंजे तरफ़ खां मुबारकबाद हुजे KTN सत खे, KTN जे पूरी टीम खे 19 सालगिरह ते। सर थैंक यू सो मच। कशिश ऐं KTN न्यूज़ वारनि खे थैंक यू। तव्हां जहिड़ा माण्हू ॾाढा असांजो रोशन मुस्तक़बिल आहिनि, हिकिड़ो तमामु आइकनिक माण्हू, अलाह सां तव्हां कामयाबु कंदो, सुठे काज़ लाइ कमु पिया कयो। थैंक यू सो मच फॉर बीइंग विद अस, सो नाइस ऑफ यू। सो वेल गाइस, अॼु जो प्रोग्राम थियो आहे पुॼाणे ते। इंशाल्लाह वरी सुभाणे मिलंदा नवनि गेस्ट सां गॾु। पंहिंजो वधि में वधि ख़्यालु रखिजो, असांखे दुआनि में यादि रखिजो। हिकिड़ो गानो प्ले कंदासीं, हुनखे ज़रूरु इंजॉय कजो।